अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी खलक़ना वजअलना मिन उम्मति हबीबिहिल मुस्तफ़ा वस्सलातु वस्सलामु अला हादियस सिरातिल हिकमति वल हुदा अशरफिना व अकरमना मुहम्मदिन खैरिल वरा व अला आलिहि तुक़ा वन्नुक़ा व अस्हाबिही उलिल करमि वस्सिद्क़ि वस्सफ़ा कसीरन कसीरन इला यौमिल लिक़ा। अम्मा बअदु फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरआनिल करीम अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। या अय्युहल्लज़ीना आमनू इन तत्तक़ुल्लाह यजअल लकुम फुरक़ाना व युकफ्फिर अन्कुम सय्यिआतिकुम व यग़फिर लकुम वल्लाहु ज़ुल फ़ज़्लिल अज़ीम। वक़ाल अल्लाहु तबारक व तआला इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि वसल्लिमू तस्लीमा। बआवाज़े बुलंद दुरूद पाक अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिही अजमईन।
अल्हम्दुलिल्लाह सुबहान अल्लाह चवण जा माशाअल्लाह ॾाढा होशियार था नज़र अचो, पर दुरूद पाक पढ़ण में भी कुछ होशियारी ज़रूरी आहे। सुबहान अल्लाह वारे ताईं पहुचाइण जो ज़रियो दुरूद वारो सुहिणो महबूब आहे। इन करे मुझे सुहिणे महबूब फरमायो त मन सल्ला अलैहि मर्रतन फतह अल्लाहु लहू बाबम मिनल आफिया। मदीने जे ताजदार सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम फरमायो, जंहिं शख्स भी थोड़ो गौर कयो पंहिंजे महबूब जे फरमान ते मुसलमानो, मन जंहिं शख्स भी हबीबन इए कोन फरमायो त कंहिं आलिम या कंहिं नमाजी या कंहिं अमीर या कंहिं गरीब, हबीबन फरमायो मन सल्ला अलैहि मर्रतन, जंहिं भी शख्स मां मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते हिकु भेरो दुरूद पढ़ियो, फतह अल्लाहु लहू बाबम मिनल आफिया, मुझो सुहिणो करीम रब उन जे लाइ छोटकारे जो दरवाज़ो खोले छॾींदो आहे। यानी अल्लाह ताला जे कुर्ब जो ज़रियो मुझे आका अलैहिस्सलातु वस्सलाम ते दुरूद जो भेरो आहे। इन करे मुझे महबूब मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते दुरूद पढ़ण में सुस्ती न जुगाए। मूं वटि टाइम आयो हुस त घणो हो, पर हींअर बिल्कुलु मुख़्तसिर टाइम आहे। इंशा अल्लाह ताला कोशिश कंदुसि त उन टाइम जे अंदरि तव्हां सां कुछ ॿ ॻाल्हियूं शेयर करे वठिजनि, पर उन खां पहिरीं मूंखे ख़ुशी थींदी जॾहिं तव्हां बआवाज़े बुलंद मुझे सुहिणे हबीब सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम ते दुरूद पाक जो नज़रानो इश्क़ ऐं मोहब्बत सां हबीबन जे दरबार में पेश करे चवंदव, सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। हदीस पाक उन जो तर्जुमो ॿुधायमि, थोड़ो सादड़ी सिंधीअ में तव्हांखे ॿुधायां त जेके महबूब सां प्यार कंदा आहिनि उन्हनि जे नज़दीक अल्लाह ताला दुरूद जे सदके में छा ॾींदो आहे। थो दुरूद पढ़ण सां सुरूर मिले, थो मदीने जो घोट हुजूर मिले, थो दुरूद पढ़ण सां सुरूर मिले, थो मदीने जो घोट हुजूर मिले, थी वञे थी जन्नत जी तसलाह, दिल खोले चो सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह, हुजे विर्द ज़ुबान ते या अल्लाह, चो सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह। छोटकारो दुरूद दोहारिन जो,
इलाज बीमारन जो। छोटकारो दुरूद डोहारन जो। आ इलाज दुरूद बीमारन जो। ही वजीफो दस्यो हर वलीउल्लाह। चौ सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह। हुज विर्द ज़ुबान ते या अल्लाह। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह। प्यारा अजीज दोस्तों, मुझे सुहणे करीम रब जा अणगणिया अणखुट एहसान। जह करीम रब तव्हां साखे इंसान बनायो, उन करीम रब जी मर्जी हुई जेकॾहिं तव्हां असांखे इंसान न बनाए हां त उन खां पुछण वारो कोई भी कोन हो। जेकॾहिं इंसान जे बजाय करीम रब तव्हां असांखे को जानवर बनाए छॾे हां त उन खां पुछण वारो कोई भी न हुयो। उन जी मर्जी हुई। उन करीम रब तव्हां असांखे इंसान बनायो जो त मुंहिंजा सुहिणा रब करीम तुंहिंजा लख एहसान। इंसान बनाए वरी उन करीम रब तव्हां ऐं असांखे पंहिंजे सुहिणे हबीब सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जो गुलाम बनाई। इहो बि उन करीम रब जो एहसान। वरना उहो बेनियाज़ मर्ज़ीअ जो मालिक खालिक। सोने इब्राहिम अलैहिस्सलाम जे उम्मत में पैदा करे छॾे उन खां पुछण वारो कोई भी न हुयो। मूसा कलीमुल्लाह जे उम्मत में पैदा करे उन खां पुछण वारो कोई भी न हुयो। पर उन करीम रब तव्हां सां गुनहगारनि जे मथां एहसान करे उन सुहिणे हबीब सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे उम्मत में पैदा फरमाई। जंहिं महबूब सां मुंहिंजो खुदा कायनात में सब खां वधीक प्यार कंदो आहे। उन सुहिणे हबीब सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जा परवान वरी उहो महबूब सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम तव्हां असां जहिड़नि गुनहगारनि सां एतिरो प्यार कंदो आहे जीअं कायनात जे अंदर कोई इंसान कंहिंसां प्यार करे नथो सके। उन करीम रब जे प्यार ऐं उन सुहिणे हबीब सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे प्यार खे ॾिसी करे यकीन थिए थो त तव्हां सां खुश नसीब आहियो। जेकॾहिं खुश नसीब न हुजऊं हां त मुंहिंजो करीम रब हेॾा करम कोन करे। खुश नसीब आहियूं, जिंदगी ॾिनई, इंसान बनाए, मुसलमान कई, मुसलमान महबूब जो उम्मती बनाई, हबीब जो उम्मती बनाए। वरी हिन जिंदगीअ मां अल्लाह जे रात अल्लाह जे ज़ात तव्हां सां अज जिंदगीअ जा उहे चंद लम्हात भी अता फरमाया हन जेके लम्हा तव्हां सां कंहिं दुनिया जे मक़सद जे लाइ न, कंहिं दुनिया जे गर्ज जे लाइ न, फ़क़त उन ज़ात जे कुर्ब जे लाइ, उन ज़ात जे मोहब्बत में, उन ज़ात जे इश्क में, उन ज़ात जे सुहिणे हबीब सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे मोहब्बत में रात जो हेतिरो तवील हिस्सो गुज़रण जे बावजूद इएं तव्हां सां अल्लाह जे घर में वेठा आहियूं फ़क़त हिकिड़ो मक़सद खणी त ख़ुदा राज़ी थिए ऐं उन जो सुहिणो हबीब राज़ी थिए। इहो ई मक़सद आहे या को ॿियो मक़सद आहे? दोस्तो इहो ई मक़सद आहे।
पो जंहिंजे अंदर में इहो मक़सद आ उनखे मुबारक हुजे। छो त मुंहिंजे सुहिणे करीम रब, मुंहिंजे सुहिणे करीम रब पंहिंजे सुहिणे क़ुरान करीम जे अंदर वाज़े तौर ते फरमायो आ, बिल्कुलु वाज़े तौर ते फरमायो आ, इन्नल्लज़ीन यख़शौन रब्बहुम बिलग़ैब लहुम मग़फ़िरतुन व अज्रुन कबीर। मुझे बेनियाज रब पंहिंजे सुहिणे क़ुरान करीम जे अंदर उन पंहिंजे सालिहन बाननि खे ख़ुशख़बरी ॿुधाई आ, जेके अण ॾिठे उन करीम रब सां कुर्ब करण वारा हन, पंहिंजे करीम रब खां अण ॾिठे डिॼण वारा हन, उन करीम रब जे ख़ौफ में पंहिंजे अखिड़ियुनि में लुड़क लाड़ण वारा हन। मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, उन करीम रब पंहिंजे सुहिणे कलाम मुक़द्दस जे अंदर उन पंहिंजे बानड़नि खे ख़ुशख़बरी ॿुधाई आ, ओ मां करीम रब सां प्यार करण वारो, मां करीम रब सां अण ॾिठे कुर्ब करण वारो, मां करीम रब खां अण ॾिठे डिॼण वारो, इहो तव्हांजो प्यार करण, इहो तव्हांजो डिॼण, इहो मां अल्लाह जे ज़ात सां मुहबत करण तव्हांजो इहो अजायो नाहे। मुझे करीम रब फरमायो, इन जो सब खां पहिरियों अजुर मां अल्लाह तव्हां के दुनिया में इहो तो फरमाया त लहुम मग़फ़िरतुन, मां अल्लाह तव्हां जे गुनाहनि खे मुआफ़ करे थो छॾियां। पानी पीअण मजबूरी है, जो मां काफ़ी तवील बीमारी मां थोड़ो हाणे उथियो हाँ, बस दोस्तन जो घणो इसरार हुयो म्या, वकार साहब जो म्या, फुरकान हबीब जो ॾाढो सफ़र परे आहे, सफ़र में दिक्कत थिए थी, पर ख़ुदा खे ये मंज़ूर हुयो, इन करे बार बार पानी पिया नाराज़ न थीजो। मुंहिंजा प्यारा दोस्तो, दुनिया जे अंदर निगाह फेरायो, तव्हां सां हिते अल्लाह जे घर में जेतिरा भी माण्हू वेठा आहियूं, इन में ग़रीब भी आहिनि, अमीर भी आहिनि, कारोबारी भी आहिनि, मज़दूर भी आहिनि, लेकिन हर माण्हूअ खे पंहिंजे अंगण जी इज़त मथां ही हूंदी आहे। हर माण्हू पंहिंजे दिल में चाहींदो आहे त मुंहिंजे अंगण ते जेकॾहिं कोई भी अचे त ख़ाली न वञे। छो ख़ाली न वञे? जो उहो पंहिंजी इहा इंसल्ट महसूस कंदो आहे त मुंहिंजे अंगण ते केरु अचे ऐं ख़ाली वञे। दोस्तो, दुनिया जो कमज़ोर इंसान, दुनिया जो बेवफा इंसान, दुनिया जो बेपहुच इंसान, महदूद पहुच वारो इंसान, उन जे ज़हन जी इहा थ्योरी आहे त मुंहिंजे अंगण ते, मुझे तॾे ते जेकॾहिं भी को माण्हू को सवाल ही बणिजी अचे, का तमन्ना खणी अचे त उहो मूं वटां उहा तमन्ना पूरी करे पोइ वञे। इन में उहो पंहिंजी इज़त महसूस कंदो आहे, इन में उहो पंहिंजी, मुंहिंजा दोस्त अज़ीज़, वॾाई महसूस कंदो आहे, उन में उहो पंहिंजे पाण खे शान वारो महसूस कंदो आहे। जेकॾहिं दुनिया जो कमज़ोर इंसान भी इहो थो चाहे त मुंहिंजे अंगण तां को ख़ाली न मोटे, त तव्हां असां जो कंहिंजे अंगण ते वेठा आहियूं? थोड़ो सोचो। बेस इहो आहे दोस्तो त असां सभ खां पहिरीं पंहिंजे करीम रब जे लाइ तसव्वुर कहिड़ो था रखूं, असां करीम रब खे समझूं छा था, असां पंहिंजे पाण खे सुञातो आहे या न। जेकॾहिं इन नंढड़ी थ्योरी खे असां समझी वियासीं त मुंहिंजा दोस्त ज़िंदगी ॾाढी आसान आहे, ॾाढी आसान आहे। पर जे इन शइ खे समझी न सघियासीं त ज़िंदगी ॾाढी कठिन आहे। छो त जेको इंसान
जेको इंसान जंहिं रस्ते सां सफ़र कंदो आहे, अगरि उन रस्ते जी मालूमात हूंदी त सफ़र उन जो आसान तय थींदो। पर जेकॾहिं रस्ते जी मालूमात न हूंदी त कॾहिं होॾे कॾहिं होॾे कॾहिं होॾे 5 मिंटनि जो सफ़र उन लाइ कलाकनि जो बाहिस बणिजी वेंदो। प्यारा दोस्तो, सभ खां पहिरीं त असांखे पंहिंजो माइंड इहो ठाहिणो पवंदो त ख़ुदा जी ज़ात आहे छा, ख़ुदा जी ज़ात आहे छा, ऐं हे इंसान आहे छा। अल्लाह जे ज़ात बाबरकात कायनात जे अंदर कमो बेश 18,000 मखलूकात बनाई। उन 18,000 मखलूक में मुझे करीम रब अगर सुहिणे में सुहिणो बनायो आहे त कंहिंखे बनायो आहे? चओ इंसान खे बनायो आहे। 18,000 मखलूक जो बनाइण वारो हिकु ख़ुदा है, लेकिन उन 18,000 मखलूक जे अंदर अल्लाह जे ज़ात अगर सुपर पावर बनायो आहे तॾहिं बि इंसान खे बनायो आहे, अगर सुहिणो बनायो आहे तॾहिं बि इंसान खे बनायो आहे। बाक़ी जेके बि शयूं मुझे करीम रब पैदा फरमायूं आहिनि, अल्लाह फरमाए थो ऐ मुंहिंजा बानड़ा, इहो सभु कुझु मां अल्लाह तुंहिंजे लाइ पैदा फरमायो आहे, पर शर्त हिकिड़ो आहे, तूं मुंहिंजो थी पओ। शर्त हिकिड़ो आहे, ऐं मुंहिंजा बाना तूं मां रब जो थी पओ त मां अल्लाह वाइदो थो कयां, हे सॼी दुनिया तुंहिंजी थी वेंदी। पर जेकॾहिं तो हिकिड़ो मां करीम रब जे दरबार खां पंहिंजो मुंहुं मोड़ियो, भले सॼी दुनिया तूं महसूस करी त मुंहिंजी आहे, पर तुंहिंजो कोई बि न आहे। इन नंढड़ी थ्यूरी खे मुंहिंजा दोस्त, इन नंढड़ी शइ खे हिन वक़्तु समझण जी शदीद ज़रूरत आहे। हिन वक़्तु वर्ल्ड लेवल ते ॾिसो मुस्लमानो, आलम इस्लाम जे अंदरि छा थी रहियो आहे। असां अगर का कमी कोताही थिए त मुआफ़ कजो, असांजो हाल इहो आहे। जीअं न हिकिड़ो तव्हां मशहूर ॻाल्हि ॿुधी आहे त हिकिड़ो ॾेडर वीचारो खूह में रहंदो हो, बारिश तेज आई, तेज बारिश जो पानी लुढ़ंदो आयो, को ॿाहिरों हिकिड़ो ॾेडर बि उन पाणीअ में लुढ़ंदो अचे, खूह में किरियो, बारिश गुज़री वई। ॿाहिरियों अचण वारो ॾेडर थोड़ो परेशान थियो। अंदरे ॾेडर पुछियुसि त परेशान छो थियो आहीं? चई परेशान इन जे लाइ त ॿाहिरि ख़ुदा जी ख़ुदाई केॾी न अजीब आहे। त उन खूह वारे ॾेडर चयुसि, ख़ुदा जी ख़ुदाई जंहिंजे लाइ तूं परेशान आहीं? उन टिपड़िक टिपड़िक करे खूह में 2-3 चक्कर ॾेई चई इहा ई त तुंहिंजे ख़ुदा जी ख़ुदाई आहे न। त उन निहारे चयसि त यार तूं बि सच थो चवीं, तूं ॿाहिरि निकितो ई कोन आहीं, तो कुझु ॾिठो ई कोन्हे। काश तूं दुनिया खे ॿाहिरि ॾिसी हां त तोखे ख़बर पवे हां त दुनिया छा आहे। तो पंहिंजी पूरी ज़िंदगी इन खूह में गुज़ारी आहे। मुंहिंजा दोस्तो, असां पंहिंजे ज़िंदगीअ खे रुगी पंहिंजे जिस्म ताईं महदूद करे छॾियो आहे। इन करे असांखे न ॿिए जो ॾुख नज़र थो अचे, न ॿिए जी परेशानी नज़र थी अचे, न ॿिए जो मसइलो नज़र थो अचे, न ॿिए जी हक़ीक़त नज़र थी अचे। बसि असांजे घर में जेकॾहिं मानी अटो जाम आहे, सम्झूं था त सॼी दुनिया ख़ुशि आहे। जेकॾहिं असांजे घर में का परेशानी आहे, सम्झूं था त सॼी दुनिया परेशान आहे। मुंहिंजा दोस्त, ईअं न आहे। थोड़ी निगाह त कर रहमतल लिल आलमीन सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे ज़ात जे मथां मुझे हबीबन छा फरमायो, मुझे मदीने जे मीर फरमायो, ओ मुस्लमानो तव्हां मुस्लमान पाण में ईअं आहियो जीअं हिकिड़ो जिस्म हूंदो आहे। हिन जिस्म में आज़ा केतिरा आहिनि, नह अलॻि आहिनि, पेर अलॻि आहिनि, टंगूं अलॻि आहिनि, हथ अलॻि आहिनि, अखियूं अलॻि आहिनि, नक अलॻि आहे, लेकिन तुंहिंजे मथे में अणखुट लखनि जे तइदाद में वार आहिनि, मगर हिकिड़े वार खे बि जेकॾहिं तकलीफ़ ईंदी आहे त बेचैन सॼो जिस्म थी वेंदो आहे। मुझे मदीने जे मीर त ईअं फरमायो आहे। मुस्लमानो, असां पंहिंजे हक़ीक़त खे ॾिसूं त छा असां पंहिंजे आका सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे दसियल तरीक़नि खे छॾे त कोन ॾिनो आहे? यकीनन छॾे ॾिनो आहे। छो त दुनिया जे अंदरि मुंहिंजा दोस्त सिर्फ़ उहो धण भगड़ या गिदड़ या शींहनि जे हवाले थी वेंदो आहे जेके पंहिंजे धनार खां अलॻि चरण शुरू कंदो आहे। जेको धण पंहिंजे धनार सां गॾु चरंदो आहे उनखे कॾहिं बि गिदड़ या भगड़ वेझो हरगिज़ न ईंदो आहे। खुदा न ख़ास्ता, खुदा न ख़ास्ता अगर को पंहिंजे धनार जे मौजूदगीअ में को जानवर
ॾाढ मुड़सी करे कंहिंजो फसल विञाईंदो आहे ऐं को हारी डंडो खणी ईंदो बि आहे त उहो उन धण खे चारण वारो अॻिते वधी उनजो दिफ़ा कंदो आहे, उनखे उन डंडे खां बचाईंदो आहे। लेकिन उहो कॾहिं बि कोन बची सघंदो आहे जेको पंहिंजे धनार खां सवा पंहिंजे मुंहं सां चरंदो आहे। असां तव्हांखे तायुन करणो पवंदो त आख़िर असां कहिड़ी तरफ़ वञी रहिया आहियूं। हिन वक़्तु वर्ल्ड लेवल ते नज़र कयो मुस्लमानो, केतिरा मुस्लमाननि जा मुल्क आहिनि, लेकिन जीअं हिन वक़्तु मुस्लमाननि जे मथां ज़ुल्म थी रहियो आहे, जीअं मुस्लमाननि सां नाइंसाफ़ी थी रही आहे, जीअं मुस्लमाननि खे बेदर्दी सां शहीद कयो थो वञे, बेदर्दी सां उनखे बेघर कयो थो वञे, हालांकि अक्सरियत जे बावजूद अक़लियत में मुस्लमान तब्दील पियो थिए। दुनिया जे मथां निगाह कयो, मुस्लमान तेज़ी सां वधनि पिया, मुस्लमान त वधनि पिया, कलमे पढ़ण वारा त वधनि पिया, लेकिन कामिल ईमान वारा ॾींहों ॾींहुं महदूद थींदा पिया वञनि। मुंहिंजा दोस्तो, उनजो बुनियादी सबब छा आहे? असां पंहिंजे पाण खां ॿाहिरि निकिरूं कोन था। जॾहिं असां पंहिंजे पाण खे छॾे करे अल्लाह जे मखलूक ते निगाह विझूं त ख़बर पवे, छो त अल्लाह जो वाइदो आहे, अल्लाह जे नबी जो फरमान आहे, अल्लाह जो फरमान आहे, ऐं मुंहिंजा बानड़ो, हे मखलूक मां अल्लाह जो अयाल आहे। जेको शख़्स बि पंहिंजे दिलि में हिन मुंहिंजे मखलूक जे लाइ हमदर्दी रखंदो, मां रब थी करे वाइदो थो कयां त उन जा तमामु मामलात मां अल्लाह हल फरमाईंदुसि। छा इहा हक़ीक़त न आहे? छा इहो सच न आहे? सहाबा जे ज़िंदगी खे ॾिसो, ताबईन जे ज़िंदगी खे ॾिसो, तबा ताबईन जे ज़िंदगी खे ॾिसो, मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे हयात तय्यबा खे ॾिसो। अज़ीज़ाने मन, हिकिड़ी निगाह त विझो। इन करे मुंहिंजा दोस्त, इन करे ही चंद जुमला अर्ज़ पियो कयां त असांखे पंहिंजे ज़िंदगीअ जो अहसास थिए। मुंहिंजा दोस्त, हे ज़िंदगी आरज़ी अथई, हिन ज़िंदगी जे मथां एतिरो भरोसो न कर, हीअ ज़िंदगी आरज़ी आहे, कुछ भी ख़बर कोन्हे का त केॾी महिल मालिक ईंदो जेको पंहिंजी अमानत खणी हलियो ईंदो। दोस्तो, अचो त इन ज़िंदगीअ खे सुहिणो बनायूं, अचो त इन ज़िंदगीअ खे ख़ूबसूरत बनायूं। इन ज़िंदगीअ खे सुहिणो ऐं ख़ूबसूरत सिर्फ़ इन सूरत में बनाए सघूं था जॾहिं तव्हां सां पंहिंजे अंदर में ख़ुदा जो ख़ौफ़ पैदा कयूं। ख़ुदा जो ख़ौफ़ पैदा थियण जी इहा सूरत आहे त अल्लाह जे मखलूक जो दर्द महसूस कयूं, अल्लाह जे मखलूक सां प्यार कयूं, अल्लाह जे मखलूक जे ॾुख खे पंहिंजो ॾुख सम्झूं। मुंहिंजा दोस्त, ख़ुदा बि सचो आहे, ख़ुदा जो महबूब भी सचो आहे। इंशाअल्लाह ताला अगर तव्हां सां चाहियूं था त तव्हां असांजे घर जूं परेशानियूं ख़त्म थियनि त कंहिं ॿिए मुस्लमान भाउ जे घर जी परेशानी ख़त्म करण जी कोशिश कर, मुंहिंजो रब तुंहिंजूं परेशानियूं ख़त्म करे छॾींदो। अगर तव्हां सां चाहियूं था त तव्हां असांजे घर जूं जेके बीमारियूं आहिनि, जेके बेचैनियूं आहिनि, जेके तव्हां असांजा मामलात आहिनि, अल्लाह ताला हल फरमाए त मुंहिंजा दोस्त थोड़ी निगाह कंहिं ॿिए मिस्कीन जे मथां बि रख। पंहिंजे हाल आहर, पंहिंजे पहुच आहर, जे दौलतमंद आहीं त दौलत सां पंहिंजे मुस्लमान भाउ जे मामलात खे हल कर। जेकॾहिं आलिमे दीन आहीं त पंहिंजे इल्म जे ज़ोर सां पंहिंजे ख़ुदा जे दरबार में रो, छो त ख़ुदा तुंहिंजे मथां वधीक ज़िम्मेवारी रखी आहे। अल्लाह जे दरबार में दुआऊं घुर उन्हनि शख़्सनि जे लाइ, छो त दुआ में अल्लाह वॾी ताक़त रखी आहे। मुंहिंजे मदीने जे मीर फरमायो आहे त दुआ में ख़ुदा एतिरी ताक़त रखी आहे जो दुआ त तक़दीरुनि खे तब्दील करे छॾींदी आहे। जंहिं फील्ड में बि आहियूं मुंहिंजा दोस्त, जेसि ताईं हिक ॿिए जो अहसास न कंदासीं, ख़ुदा जो ख़ौफ़ पंहिंजे अंदर में पैदा न कंदासीं, तेसि ताईं मुंहिंजा दोस्त असां कॾहिं भी कामयाबी हासिल करे न सघंदासीं। ज़िंदगी आहे, गुज़रणी आहे, गुज़री वेंदी। हिकिड़े ॾींहुं इंशाअल्लाह ताला सभिनी खे उन करीम रब जे दरबार में पेश थियणो आहे। दुनिया खां केतिरो लिकंदासीं, दुनिया खां केतिरो पाण खे छुपाईंदासीं। छा इन्नल्लाह हुव समीउल बसीर नाहे? छा अल्लाहु यअलम खाइनतल अयुन व मा तुख्फी सुदूर नाहे?
उन करीम रब जो फरमान ना है त ए मुंहिंजा बान्हा आउं तुंहिंजे अखियुनि जे चुरपुर खे बि ॼाणा थो, तुंहिंजे सीने जे मख़फ़ी राज़नि खे बि ॼाणा थो। ओ मुंहिंजा दोस्त, ओ मुंहिंजा दोस्त, लिकी कंहिंखां थो, डिॼी कंहिंखां थो। इन हिकिड़ी थ्योरीअ खे सम्झ। ही वक़्तु जेको आहे डिघनि दलीलनि जो कोन्हे। ही वक़्तु जेको आहे ईमान बचाइण जो दौर आहे। छो त फितनो दज्जाली फितनो जेको आहे दुनिया में रूनुमा थी चुको आहे। तव्हां असांजो इस्लाम जो मरकज़ सऊदी अरबी आहे। थोड़ी निगाह त कयो उते छा थी रहियो। ओ मुस्लमान, ओ ख़ुदा जे वास्ते कुछ अखियूं खोलियो, कुछ अखियूं खोलियो। उते छा थी रहियो आहे? उते इहो थी रहियो आहे, अॼु सिनेमा घरनि जा इफ्तिताह थी रहिया आहिनि। उते औरतुनि खे इजाज़त ॾिनी थी वञे त बेशक तव्हां पर्दो न कयो, लेकिन कुछ साल अॻु में ॾिसो त पूरे यूरोप जे अंदरि वर्ल्ड लेवल ते उहे मुस्लमान गजूर औरतूं, उहे मुस्लमान न्याणियूं जेके निकाब खे न लाहण जे लाइ पंहिंजी ज़िंदगीअ खे दाव ते लॻाए छॾियो, पंहिंजी नौकरियूं कुर्बान करे छॾियो, पंहिंजूं तुंहिंजी रेजिडेंसी ख़तम करे छॾियो, लेकिन चयो त महबूब मुस्तफ़ा जे शरीयत मां हथों कोन कढंदियूंसीं। मुंहिंजा दोस्तो, उहे बि त इंसान आहिनि, उहे बि त माण्हू हुया। यूरोप में रहण जे बावजूद, मुंहिंजा दोस्तो मशरिक़ मग़रिब में रहण जे बावजूद मुंहिंजे सुहिणे नबी जे दीन खे फॉलो कयूं। लेकिन अॼु मुस्लमाननि जो छा हाल आहे? शाम में केर पिया मरनि, केर मारे रहियो आहे, कंहिंखां ॿुधाई आहे? ऐं असांजो हाल छा आहे मुस्लमानो? हिक ॿिए खे पट पटा लॻी पई आहे। उलमा हिक ॿिए खे पट पटा, ग़रीब हिक ॿिए खे पट पटा, सियासी हिक ॿिए खे पट पटा। ओ मुंहिंजा दोस्तो, ओ मुस्लमान भाइरो, इन शइ खां बचो। अचो त गॾिजी करे पंहिंजे ख़ुदा जे मख़लूक सां प्यार कयूं, पंहिंजे सुहिणे नबी सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे दीन जे हक़ीक़ी रूह खे माण्हुनि ताईं पहुचाइण जी कोशिश कयूं। ऐं यादि रखो, उहो तॾहिं थींदो जॾहिं लिम तक़ूलून मा ला तफ़अलून। ये उन सूरत में न थींदो त आउं तव्हां जाॾो चादर पाए वेही रहां, डिगियूं डिगियूं तकरीरूं कयां, वॾियूं वॾियूं ॻाल्हियूं कयां, लेकिन मुंहिंजी जेका पंहिंजी ज़िंदगी उहा वरी हिन जे बराकस हुजे। मुंहिंजो अल्लाह व तुइज़्ज़ु मन तशा व तुज़िल्लु मन तशा, करीम रब फरमाए थो बान्हा इज़्ज़त और ज़िल्लत मां अल्लाह जो अख्तियार आहे। ओ दुनिया खां लिकण वारा, दुनिया खां तूं लिकी छो थो ऐं मां ख़ुदा खां तूं बेखौफ छो थो थी? न तुंहिंजी इज़्ज़त दुनिया जे अख्तियार में आहे, न तुंहिंजी ज़िल्लत दुनिया जे अख्तियार में आहे, न तुझो मौत दुनिया वारनि वटा, न तुझी हयाती दुनिया वारनि वटा। करीम रब फरमाए थो, ऐ बाना ॿुधाए त सही, या अय्युहल इंसान मा गर्रक बिरब्बिकल करीम। ओ मुंहिंजा बाना, ओ इंसान ॿुधाए त सही, उहा कहिड़ी शइ आहे जेका तुंहिंजे करीम रब जे कुदरत में मौजूद न आहे, जेका उन जे कब्ज़े में मौजूद न आहे, जेका उन जे वस में न आहे। ॿुधाए त सही बाना, जंहिं कहिड़ी उहा शइ कहिड़ी आहे जंहिं तोखे तुंहिंजे रब खां परे करे छॾियो आहे। मुंहिंजो रब फरमाए थो, ऐं बाना पंहिंजे दिलि खां पुछ त तुंहिंजी ज़िंदगी ॾियण वारो केरु आहे, तोखे मौत ॾियण वारो केरु आहे, तोखे पैदा करण वारो केरु आहे, वापसि तोखे कंहिं वटि वञिणो आहे। अल्लाह फरमाए थो, जॾहिं अचिणो ई मूं वटि अथई त पोइ मां ख़ुदा जो ख़ौफ़ नथो करीं त कंहिंजो ख़ौफ़ थो करीं? असांजे अंदर में ख़ुदा जो ख़ौफ़ ख़बर अथव केतिरो आहे? सच्चाई छुप नहीं सकती, बनावट के उसूलों से खुशबू आ नहीं सकती, कभी कागज के फूलों से। असांजे अंदर में ख़ुदा जो ख़ौफ़ ख़बर अथव केतिरो आहे दोस्तो? ईमानदारी सां, जेकॾहिं दोस्त जी काल अचे वई राति जो, मोबाइल असांजी साइलेंट ते लॻी पई आहे, दोस्त फोन कई, हिकिड़ी ॿी टे चार दोस्त कालू कयूं, असांखे निंड हुई, रिंग कोन लॻी, ख़बर न पई। सुबुह जो जीअं उथियासीं पहिरीं असां मोबाइल चेक कई, ॾिठियूंसीं दोस्त जूं 4 या 5 कालू लॻी पयूं आहिनि, लिखिजी वियो मिस कॉल। परेशान थी वियासीं, गुरड़ीब कोन, हक़ीक़त खे ॿुधो, गुरड़ीब कान कईसीं, मुंहुं बि कोन धोतोसीं, कलमो बि कोन भरियोसीं, फौरन उते जो उते उन दोस्त जो नंबर असां कॉल कयो। छो? दोस्त नाराज़ न थी वञे। इहो सच आहे, ईमानदारी सां ॿुधायो दोस्तो, इहो सच आहे। सभु कुझु विसरी वियो, फौरन दोस्त जो नंबर मिलायोसीं त दोस्त रुसी न वञे। ओ मुस्लमान, ओ मुस्लमान, ख़ुदा जे वास्ते उन दोस्त जे हथ में तुंहिंजो छा आहे?
जिए दोस्त तुझी फोन खई तो पहिरीं छा चवंदासीं, यार मूंखे मुआफ़ कजा, वॾो कसम खणी वठंदासीं हुनखे एतमाद में वठण जे लाइ। दोस्त मूंखे मुआफ़ कजा, यार मूंखे निंड अचे वही, ख़ुदा थो ॼाणे मूं ताईं रिंग कोन पहुती, साइलेंट ते लॻ रही, यानी उनखे मुतमइन करण जी कोशिश कंदासीं। ओ मुंहिंजा मुस्लमान भाउ, ओ मुंहिंजा मुस्लमान भाउ, दोस्त जूं 5 कालूं तोखां मिस थी वयूं, उथण सां तोखां सभु कुझु विसरी वियो, औलाद विसरी वियो, पाणी पीअण विसरी वियो, गुरड़ी करण विसरी वई, बुर्श करण विसरी वियो, सब कुछ तोखां विसरी वियो। पहिरीं तुंहिंजे लाइ ज़रूरी हो उन दोस्त खे मां मुतमइन कयां, उन दोस्त खां माज़रत कयां त मां तुंहिंजी काल कोन खणी सघियो हां। दोस्त जो एतिरो क़द्र आहे मुस्लमानो, लेकिन हिकु मुस्लमान फजर जी अज़ान आई आहे, कननि ॿुधी आहे, जवाब नथो ॾे। पहिरीं जी अज़ान आई आहे, कननि ॿुधी आहे, जवाब नथो ॾे। पहिरीं जी अज़ान आई आहे, कननि ॿुधी आहे, जवाब नथो ॾे। मग़रिब जी अज़ान आई आहे, कननि ॿुधी आहे, जवाब नथो ॾे। इशा जी अज़ान आई आहे, कननि ॿुधी आहे, जवाब नथो ॾे। उन करीम रब जे दरबार मां काल मथो काल अची रही आहे, ॿुधी बि रहियो आहे मुस्लमान, लेकिन मुस्लमान उन करीम रब खे एतिरो बि पंहिंजे जिस्म में कोन थो समझे त उन करीम रब खे को जवाब ॾे। आहीं केर जे मुस्लमान, हैफ़ा मुस्लमान तुंहिंजे मुस्लमानी जे मथां। पोइ चऊं था त असां वटि ॾुख छो आहिनि, पोइ चऊं था त असांजे घरनि में बीमारियूं ख़तम छो नथियूं थियनि, पोइ चऊं था त असांजे घरनि में बरकत छो कोन्हे, पोइ चऊं था त असां परेशान छो न हुजूं, जॾहिं अल्लाह जे ज़ात खे असां हैसियत ॾियूं कहिड़ी था दुनिया खे ॿुधाइण जे लाइ। मुश्किल घड़ीअ चे अल्लाह से रहम कर, रस्मी तौर ते ख़ुदा सां प्यार करे त ॾिस, ख़ुदा जो ख़ौफ़ अंदर में रखी त ॾिस। हिकु दफ़ो तूं ख़ुदा जे ख़ौफ़ जो मज़ो वठ, छो त ख़ौफ़ मोहब्बत जी निशानी आहे। ख्वाजा हसन बसरी रहमतुल्लाह तआला अलैह, हसन बसरी रहमतुल्लाह अलैह घर हूं निकतो, उन जी तबियत हूंदी हुई खैर खैरात कसरत सां कंदो हो। घरों निकतो साम्हूं का नौजवान न्याणी अचानक उन जे साम्हूं अचे वई। इंसान बशरी इंसान बशरा, उन खां ग़लतियूं थींदियूं, इंसान ग़लतियुनि जो पुतलो आहे। उन न्याणीअ ते जीअं निगाह पई, उन जे अंदर में उन जे लाइ कुझु जज़्बा उभरिया, उन जे दिलि में उन जे लाइ कुझु मोहब्बत जा शुआ ॿरिया। उन जे तरफ़ तवजह कयो, उन ॾे निहारण लॻो। ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़, ख़ुदा बेनियाज़ आहे। उहा नौजवान न्याणी अल्लाह जी नेक सालिह बानी आहे। उन पंहिंजे रुख खे चेंज कयो, वरी हसन बसरी साम्हूं अची वेंदो आहे, वरी रुख खे चेंज कंदी आहे, बिलाखिर चवंदी आहे, ओ ए नौजवान हया कर, ख़ुदा जो ख़ौफ़ कर। लेकिन हसन बसरी अञा हुन जे मुंहिंजा दोस्त पीछो नथो छॾे। उहा न्याणी फौरन पंहिंजे घर थी वञे। हसन बसरी ॿाहिरि बीठो आहे। उन हसन बसरीअ खे जेॾी महिल ॿाहिरि ॾिसंदे उन न्याणीअ जी जेका नौकरियाणी आहे, ग़ुलामियाणी आहे या सहेली आहे, उन ॿाहिरि ॾिठो त बीठो आहे। उनखे उहा अल्लाह जी नेक बानी थी चवे, वञ जवान खां पुछ, आख़िर तूं हिते बीठो छो आहे? जवाब थो ॾे, मां तुंहिंजे मोहब्बत में बीठो आहियां। उहा न्याणी जवाब थी ॾे, पुछी समूजी उहा कहिड़ी अदा आहे जंहिं तोखे एतिरो मजबूर कयो आहे? जवाब ॾींदो आहे त मूंखे तुंहिंजे अखियुनि मोहे विधो आहे। जॾहिं जवाब ईंदो आहे, उहा न्याणी ख़ुदा जे ख़ौफ़ में देर कान कंदी आहे, छुरी खणी पंहिंजूं अखियूं ॿाहिरि कढंदी आहे, रोंदी आहे, मुंहिंजा क़रीब रब उहे अखियूं छा कंदियूं जेके तुंहिंजे मख़लूक खे तोखां गुमराह करे छॾी। मुंहिंजा मौला उहे अखियूं मूंखे न खपनि जेके हिक तुंहिंजे बाने खे तो रब जे ज़ात खां गुमराह कनि, तुंहिंजे रब तो करीम रब जे ज़िक्र खां उनखे गाफ़िल करे छॾीनि। उन अखियूं कढी करे कंहिं थांव में विझी मथां रुमाल ॾेई करे उन पंहिंजे बानीअ खे ॾे थी त वञी ॾेसि त जंहिं शइ तोखे दीवानो कयो अचे ही वठ। जेॾी महिल उहा बांधड़ी उन नेकोकार न्याणीअ जूं उहे अखियूं खणी उन अल्लाह जे सालिह बानड़े वटि पहुती आहे, छो त मुंहिंजो रब आहे। जॾहिं हिदायत ॾे, जॾहिं राज़ी थिए त को न को सबबु बणिजी पवंदो आहे। जीअं जो न ॾिठो
ज़ारो कतार रोण लगो, दाहूं करे अल्लाह जे दरबार में कसरत सां इस्तग़फ़ार पढ़ंदो पंहिंजे घर ईंदो आ, सॼी रात रोंदे गुज़ारींदो आ, अल्लाह जे दरबार में माफ़ी घुरंदो आ त मुंहिंजे करे हिक नौजवान न्याणीअ जूं अखियूं ज़ाया थी वयूं, हाणे इन जो कफ़ारो अदा कीअं कंदुसि, हाणे उन खां माज़रत कीअं कयां। जीअं जो सुबुह थियो दिल में ख़्याल कई वञा थो कंहिं न कंहिं नमूने सां माफ़ी वठां, ॿाहिरि निकितो त ख़बर पई उहा न्याणी अल्लाह खे प्यारी थी वई आहे। जीअं ख़बर पियसि त उहा अल्लाह जी बानी रब खे प्यारी थी वई आहे। मुंहिंजा दोस्त घर नथो मोटे, ज़ारो कतार रोंदे रोंदे ईअं पंहिंजे मुंहं सां निकिरे थो, अख सां लॻे थी, ॾिसे थो त ख्वाब में उहा हसीनो जमील नौजवान आई आहे, हथड़ा ॿधी बीही थो रहे त मूं बेअदबी कई आहे, मूं ग़लती कई आहे, ख़ुदा जे वास्ते मूंखे माफ़ कर ऐं मूंखे का नसीहत कर। उहा न्याणी ख्वाब जे ज़रिए उनखे नसीहत थी करे ओ अल्लाह जा बाना जेकॾहिं नसीहत चाहीं थो त जेॾी महिल तन्हाईअ में हुजी अल्लाह जो ज़िक्र कसरत सां कंदो कर। ख़ुदा जे ज़िक्र करण सां ख़ुदा जो ख़ौफ पैदा थींदो आहे। मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, असां पंहिंजे अंदर में ख़ुदा जो ख़ौफ पैदा कयूं। पहिरीं असां इहो त तयन कयूं त ख़ुदा जी ज़ात आहे छा। जंहिं ख़ुदा खे तूं कुझु नथो सम्झी, हो ख़ुदा ॾाढो ताक़तवर थी। मुस्लमान दुनिया जे आम माण्हूअ खां डिॼूं था, दुनिया जे आम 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 माण्हू बेताकतवर खां डिॼूं था, लेकिन करीम रब जे ज़ात खां नथा डिॼूं। उन ज़ात जो कोई ख़्याल कोन्हे को। मां अर्ज़ पे कयो न मुंहिंजा दोस्त, त दोस्त जी मिसकाल जो एतिरो अहसास आहे। 5 निमाज़ूं वयूं हलियूं, फजर जो अज़ान आयो, जवाब उन ॾिने ॿिए पहिरीं ताईं कंहिंजे फर्श ते रहियो आहे, चओ रब जी फर्श ते। रिज़्क़ कंहिंजो थो खाए, करीम रब जो। नेमतूं कंहिंजूं थो खाए, करीम रब जूं। ऐं इंसान पंहिंजे पाण ते गौर त कर त बेवफ़ाई जी हिकिड़ी हद हूंदी आहे, हिते हद नाहे। असां सभई हदूं किरास करे छॾियूं आहिनि। थोरो रुॻी कारोबार में कंहिंखे नुक़सान पवे, वेंदे कंहिंजो 50 रुपया रस्ते में किरंदो आहे त 3 दफ़ा गलीअ में चकर लॻाईंदो आहे। अदा छा थो करी, ॻाल्हाइण लाइ तयारु न आहे, यार परे थी, मुंहिंजो नुक़सान थियो। छा थियो अथई, चई मुंहिंजो 50 रुपया किरी पियो आहे। मुस्लमानो, ओ मुस्लमानो, गौर कयो, 50 रुपया मुस्लमान जो किरे थो, गलीअ में 3 चकर थो लॻाए, मग़ज़ खे चकर था अचनि, परेशान थो थिए। 5 वक़्त निमाज़ हली थी वञे, मुस्लमान जे कन ते जूं बि कान थी चुरे। आहीं केर जे मुस्लमान? छा दोस्तो, इहा असांखे मुस्लमानी अहिड़ी जुगाए थी। दुनिया जे अंदर हर इंसान खे प्यारे में प्यारो केरु आहे, चओ औलाद। औलाद प्यारो आहे सभिनी खां वधीक। अदा ओबासी न ॾिबा। दुनिया जे अंदर सभ खां प्यारे में प्यारो औलाद हूंदो आहे। हलाल हराम जी तमीज़ बि नथा कयूं। जेको आहे वारो कर, छाजे लाइ? औलाद लाइ। छाजे लाइ? औलाद लाइ। ओ ख़ुदा जा बाना, कुझु पंहिंजे क़ब्र जो ख़्याल बि कर। तूं इहो सोच त जंहिं औलाद जे फ़िक्र में तुंहिंजो ॾींहुं राति हलियो वियो आहे, तूं बि त कंहिंजो औलाद आहीं। तुंहिंजे अबे अमा वटि छा हुयो, अॼु तो वटि छा आहे? ख़ुदा त साॻियो ई आहे। तुंहिंजे अबे अमा वटि साइकिल हुई, अॼु तो वटि मोटर साइकिल आहे। ॾियण वारो केरु आहे? करीम रब। पोइ जंहिं तुंहिंजे अबे अमा खे साइकिल ॾिनी, तोखे मोटर साइकिल ॾिनी, उहो करीम आहे। सुभाणे तुंहिंजे बचनि खे कार ॾेई छॾियो, न खां पुछण वारो कोई कोन्हे। उन करीम रब ते भरोसो रख, उन करीम रब ते भरोसो रख। औलाद लाइ बेशक कर, पर पहिरीं पंहिंजे क़ब्र जे लाइ त कुझु कर। मुंहिंजा दोस्तो, असांखे पंहिंजो कोई फ़िक्र न आहे। जंहिंखां पुछ औलाद लाइ थो कयां, औलाद लाइ थो कयां। अदा भले कर, लेकिन तोखे पंहिंजे क़ब्र में अकेलो पहुचणो आहे। ऐं उन क़ब्र जे अंदरि जेको न तोखे कफन पाराए मोकिलींदा, यार उन कफन में हिकिड़ो खीसो बि कोन अथई। अॼु तोखे हेॾों बि पैकेट आहे, हेॾों बि आहे, हेॾों बि आहे, पर्स बि आहे, सभु कुझु अथई, लेकिन जेको कफन पाराए तोखे क़ब्र में न लाहींदा, उन कफन खे हिकिड़ो खीसो बि कोन अथई। मतां सोची त हिन खीसे में रखंदुसि, ख़ाली अथई। कफन सिधो अथई, प्लेन अथई। ऐं जंहिं क़ब्र में न तोखे दफ़न कंदा, उते अलमारी बि रखियल कान अथई। इन करे एतिरो कुझु कर जेको तोखे उते कमु अचे, उन जॻह ते कमु अचे, जंहिं जॻह ते कोई तुंहिंजे कम जो न आहे।
मुझा दोस्तों थोड़ो अल्लाह जे कुरान ॾे त निहार जंहिंखां पुछ अदा निमाज़ चंदो पढ़ी यार छा कयूं थ्रेशर केर वहाईंदो पानी केर वहाईंदो हर केर काहींदो मजदूर चवे तो तगारी न कणा तो मुझा बच्चा केर ता तींदो मुलाजिम चवे तो अदा जेकर नमाज ते वञा तो नौकरी न कयां तो मुझो ही कम केर कंदो कारोबारी मानू चो तो हाने कह दोस्त सां थोड़ी मुलाकात थी तो रात जी सजो हिस्सो रात जो मां पंहिंजे कारोबार ते वेहंदो हां ऐं फजर जी नमाज अल्लाह ताला रहम फरमा ओ मुसलमानो हिन दुनिया जंहिंजे जिंदगी जी ख़बर भी कोन्हे का ताला केतरो टाइम हिन दुनिया में तवां सां जिंदा रहंदासीं कंहिंखे ख़बर आहे यार मता तवां ते छजड़न जे रहण वारनि खे कंहिंखे को सर्टिफिकेट हुजे कुछ भी कोन्हे मुंहिंजा दोस्त कंहिंखे ख़बर न आहे त जिंदगी हिन दुनिया में असां तव्हां जी केतिरी आहे उहो करीम रब पंहिंजे कुदरत खे ॼाणे थो ॿियो जंहिंखे उहो अता करे उहे पंहिंजो पाण ॼाणनि था लेकिन मुझा दोस्त जंहिं जिंदगी जे सुभाणे जी खबर कान्हे उन जिंदगी जो केतरो फिक्र आ त 100 साल जी प्लानिंग था पिया कयूं हिय भी कयूं जंहिंजे सुभाणे जी खबर कान्हे उन जो एतिरो फिक्र आ त जेकर मुझे घर में एसी न हुंदी पाड़े जूं मायूं मुझे ज़ाल खे ताना ॾींदियूं जेकर मुझे घर में फ्रिज न हुंदी पाड़े जूं मायूं मुझे घरवारी खे ताना ॾींदियूं जेकर मुझे घर जे में सोफा सेट न हुंदा पाड़े जूं मायूं ताना ॾींदियूं सच तो सोची यार बिल्कुल दुरुस्त सोची लेकिन सोच जंहिं घर में रहण जी तोखे ख़बर ही कोन्हे का त केतिरो वक्त रहंदे उन घर में एतिरो कुछ करी तो त पाड़े वारनि जे ताननि खां बचा लेकिन जंहिं कब्र में तोखे रखींदा उते भी कुछ पाड़े सिरी अथई यार उते भी मुकाम अथई उते भी तुझे कब्र जा पाड़े सिरी थई कुछ उन घर जे ला भी सोच त मता उते भी पाड़े सिरी तोखे मयार जी न दुनिया में सोची थो त जे मुझे घर में का सुठी शे हुंदी त पाड़े वारे खे ॾेई सघंदुसि सोना जेकॾहिं सुहिणियूं नेकियूं करे सुहिणा अमल करे क़ब्र में पहुचंदे त तुंहिंजे करे पाड़े वारनि ते भी मुझो करीम रब रहम फरमा ॿुधो अथव न क़ुरान करीम जो हाफ़िज़ या आलिम या खुदा जो सालिह बानो कंहिं मुकाम में दफन थींदो आहे त अल्लाह ताला उन जे करे मुकाम जे मथां ख़ासि रहम फरमाईंदो आहे को खुदा जो सालिह बानो कहीं मुकाम का गुज़र कंदो आ त अल्लाह ताला उन जे गुज़र जे करे भी उन मुकाम वारनि जे मथां मेहरबानी ख़ास फरमाईंदो आ मुझा प्यारा दोस्तों अल्लाह जो कुरान बुध जंहिं रिज़्क तोखे परेशान कयो आ जंहिं माल मिल्कियत तोखे परेशान कयो आ बुध अल्लाह जो कुरान मुझे रब छा थो फरमाए अल्लाह फरमायो यत्तक़िल्लाह यजअलहु मख़रजा वयरज़ुक़हु मिन हैसु ला यहतसिब मुझे करीम रब फरमायो ओ दुनिया जे नशे में गर्क इंसान दुनिया दुनिया करण वारा इंसान याद रखी छॾजा वमन यत्तक़िल्लाह जेको शख्स भी मां अल्लाह जे ज़ात खां डिॼंदो आहे डिॼण छा खे चइबो आहे ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ नंढड़ो मिसाल ॾेई अॻिते हलां जेकॾहिं केॾो बि चोर हूंदो आहे पर उन जे साम्हूं जेकॾहिं पुलिस जो जमादार हूंदो चोरी कोन कंदो जेकॾहिं चौकीदार बीठो हूंदो कंहिंजे घर खे खाट कोन हणंदो इन तमन्ना में हूंदो इहो हेॾे होॾे थी वञे पोइ मां पंहिंजो कमु कयां ओ मुस्लमान गौर त कर दुनिया जो चोर चोरी करण जे लाइ चवंदो आहे त मालिक न ॾिसे त पोइ चोरी कयां तूं सभु कुझु करे रहियो आहे ॿुधाए त तुंहिंजो मालिक तोखे ॾिसी रहियो आहे या कोन ॾिसी रहियो आहे सोच त सही डिॼी कंहिंखां थो जंहिंजे हथ में कुझु बि न आहे ऐं उन खां नथो डिॼी जंहिंजे हथ में सभु कुझु आहे हज़रत इब्राहिम बिन अदम जे दरबार में नौजवान आयो ओ सुहिणा गुनाहनि खे छॾण थो चाहियां पर छॾे नथो सघां का नसीहत कयो इब्राहिम बिन अदम फरमायो ऐ अल्लाह जा बानड़ा गुनाह न कर चई छा कयां मजबूर हां चई भला अहिड़ी जगह ते वञी अछो मुंह कर जिते मुंहिंजो रब तोखे न ॾिसे
जवाब ॾिनई सोना इएं कीअं थो थी सघे, मुंहिंजो करीम रब त हर जगह ते मौजूद आहे। चई भला अहिड़ी जगह ते वञी पंहिंजो अछो मुंहुं कर, गुनाह कर जिते अल्लाह जी रहमत मौजूद न हुजे। चई ख़ुदा जी रहमत हर जगह ते मौजूद आहे। पाण फरमाए भला ईअं कर, अहिड़ी जगह ते गुनाह कर जंहिं जगह ते तूं इहो महसूस करी त मुंहिंजो ख़ुदा, अल्लाह अकबर, पाण फरमाए भला अहिड़ी जगह ते वञी गुनाह कर जंहिं जगह ते तोखे पक हुजे त मुंहिंजो ख़ुदा मूंखे कुझु बि कोन चवंदो। चई मुंहिंजो ख़ुदा त गुनाह ते पकड़ कंदो। पाण फरमाए भला इहा पक थई त क़बर में पहुचंदुसि, फरिश्ता पुछंदा पासो ॾेई भॼी वेंदुसि। चई भॼी बि कोन सघंदुसि। चई क़यामत जे ॾिहाड़े अल्लाह जे दरबार में गुनाहनि जो चिठो मिलई फाड़े निकिरी वञ। चई ईअं बि कोन थींदो। इब्राहिम बिन अदम फरमायो जॾहिं सभु कुझु कोन थींदो पोइ मौक़ो मिलियो अथई, रहमत जा दर खुलिया पिया आहिनि, तौबह जा दर खुलिया पिया आहिनि, तौबह जो मौक़ो मिलियो अथई अल्लाह जे दरबार में। तौबह कर त ख़ुदा तोखे गुनाहनि खां मुआफ़ी ॾेई छॾे। मौक़ो मिलियो थई मुसलमान। करीम रब फरमाए तो ओ दुनिया जा तालिब, ओ दुनिया सां मोहब्बत करण वारा, मां अल्लाह जो खौफ कर, मां अल्लाह खां डिॼो, जेको अमल करी मां अल्लाह जे ज़ात खे समझ, मुंहिंजो रब मूंखे ॾिसी रहियो आहे। जॾहिं इहो तसवुर कंदे कंहिंसां नाजाइज़ी कोन कंदे, नाइंसाफ़ी कोन कंदे, कंहिंजो हक़ कोन खाईंदे, कंहिंजी गिला कोन कंदे, अल्लाह जो खौफ दिल में रखंदे, मुंहिंजो रब फरमाए थो जेको मुखों डिॼंदो आहे सॼी दुनिया के उन्हें कौंटरे जारे छॾींदो। जेको ख़ुदा खां न डिॼंदो आहे उन जो हाल छा आहे जेको तव्हां असांजो हाल आहे। पहिरीं मुंहिंजो तव्हां नेकोकार भला रहियो। जेको ख़ुदा खां न डिॼंदो आहे उन जो हाल हलंदे हलंदे पंहिंजे पाछे खे ॾिसी छिरक पियो छॾींदो आहे। हलंदो आहे पंहिंजो पाछो ॾिसी, पंहिंजे पाछे खे ॾिसी छिरक छॾींदो आहे। छो? हुन जे अंदर में ख़ुदा जो ख़ौफ न आहे। जिन जे अंदर में ख़ुदा जो ख़ौफ आहे मुंहिंजा दोस्त अज़ीज़, उन्हनि जो मक़ाम निहार जो दुनिया जा तवंगर, दुनिया जा बादशाह, जेके दुनिया ते नाज़ करण वारा जॾहिं उन अल्लाह जे इश्क वारनि बाननि जे साम्हूं ईंदा आहिनि, ख़ाइफ़े ख़ुदा जे दरबार में ईंदा आहिनि, अल्लाह जो ख़ौफ रखण वारनि जे आॾो ईंदा आहिनि, हुननि खां पंहिंजी दुनिया विसरी वेंदी आहे, वॾाई विसरी वेंदी आहे, तकब्बुर विसरी वेंदो आहे। हुननि जो आज़ा जिस्म जा साथ न ॾींदा आहिनि जो अल्लाह वारनि जे आॾो कुझु कलाम करे सघनि। कंधु हेठि करे वेहंदा आहिनि, बाहूं ॿधी वेहंदा आहिनि, झुकी वेहंदा आहिनि। सबबु कहिड़ो आहे? ख़ुदा ॿुधाए रहियो आहे त जेको मुखों डिॼंदो आहे मां दुनिया खे उन खां ईअं डिॼारींदो। ख़ुदा जो ख़ौफ रखो मुस्लमान। मुंहिंजे रब जो वाइदो आहे वमई यत्तक़िल्लाह यजअल लहू मख़रजा। मुझो बेनियाज़ रब फरमाइंदो आहे जेको भी शख्स मां करीम रब खां डिॼंदो आहे मां अल्लाह वाइदो थो कयां उन जे लाइ वाटूं मां रब खोले छॾींदो हां। कख जे हेठों लख। जेको ख़ुदा खां डिॼंदो आहे मुंहिंजो करीम रब उन जे लाइ वाटूं खोलींदो आहे। जंहिं बि फील्ड में हुजे, मज़दूर आहे मज़दूरीअ लाइ वेंदो, अल्लाह उन जे लाइ वाटूं खोले छॾींदो। मुलाज़िम आहे नौकरीअ जे लाइ वेंदो, अल्लाह हुन जे लाइ वाटूं खोलींदो। ज़मींदार ज़मींदारी लाइ वेंदो, अल्लाह हुन जे लाइ वाटूं खोलींदो। दीनदार आलिम सगोरो आहे, दीन जे तबलीग लाइ निकिरंदो, अल्लाह उन जे लाइ वाटूं खोलींदो। करीम रब जो वाइदो आहे, अल्लाह ज़िमो उन जे लाइ खयो आहे जेको करीम रब खां डिॼंदो आहे। ऐं मुंहिंजो रब फरमाईंदो आहे वयरज़ुक़हु मिन हैसु ला यहतसिब। ओ मुंहिंजा बानड़ा तूं फिक्र न कर त तुंहिंजी रोज़ी किथां ईंदी, तोखे पघार किथां मिलंदी, तुंहिंजे बचन जो गुज़र किथां थींदो। मुंहिंजो बेनियाज़ रब तो फरमाए वाटूं बि मां खोलींदो हां, अहिड़ी जगह तां रिज़्क़ ॾींदो हां जिथां बाना तुंहिंजे दिमाग़ में गुमान बि कोन हूंदो। अल्लाह जो कुरान सचो आहे, अल्लाह जो कुरान सच्चा। वो बेनियाज रब फरमाए तो मुसलमान ईमान मजबूत कर, पहिरीं रब जे कुरान करीम खे समझ, पंहिंजे हिन ज़हनी थ्योरी खे समझा त मुंहिंजो ख़ुदा आहे छा। उन बेनियाज रब जे कुदरत ते जॾहिं यकीन रखंदे न पोइ तुंहिंजा तमामु मामलात हल थी वेंदा। अॼु खां थोरो पोइते हली वञ, हिकिड़ो कमाइण वारो हूंदो हो, 20 खाईंदा हा, पोइ बि परेशानी कान हूंदी हुई। हींअर 20 जा 20 कमाइनि था, पूरी कान्हे का। सबबु छा आहे? दौलत घणी आहे पर दीन कोन्हे, माल घणो आहे पर ईमान कोन्हे।
ओ मुझा दोस्त अजीज, मुझे करीम रब जे कुदरत दे निहार। अल्लाह जो हिकड़ो नेक बानड़ो फ़कीरी हाल में मस्जिद में वेठो आ, निमाज पढ़ी रहियो आहे। हो निमाज में मस्ता, एतरे में पाड़े जो को ताजरा वो पांजे ख्याल सां आयो आहे। सचियो मुसलमान ईमानदारी सां सोचे जवाब दियो, गरीब जे मथा एतरो मुझे करीम रब जो कुर्बा। गरीब जॾहिं अल्लाह जे दरबार में ईंदो आहे, दुआऊं घुरंदो आहे, रोंदो आहे, वॾेरे खे रोअण क़िस्मत सां नसीब थींदो आहे। जॾहिं दुख चे वराईंदा अथसि सियासतदान खे तॾहिं रोअण नसीब थिए, जॾहिं ॿधिजण जो डपु हुजे। लेकिन गरीब हो शख्स आ जेको हमेशा जे लाइ अचे ख़ुदा जे दर ते तॾहिं बि रोंदो अचे, निकिरे तॾहिं बि चए मुंहिंजा मौला मुंहिंजे बचड़नि जी पारत थे। ओ मुसलमान खुश नसीब आहीं जेकॾहिं दुनिया जा मज़ा, दुनिया जे दौलत जा मज़ा घटण त कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे। रब जो क़ुरान खोल, सुम्म लतुसअलुन यौमइज़िन अनिन नईम। जेतिरो ख़ुदा ॾिनो अथई पुछाणो बि ओतिरो ई थींदी। यादि रखी छॾिजां, तूं बि पंहिंजे बच्चे खे जंहिंखे लख ॾेई मोकिलींदे शाम जो लख जो हिसाब वठंदे, 10,000 ॾेई मोकिलींदे 10,000 जो हिसाब वठंदे। करीम रब जो बि निज़ाम आहे जेकी मुंहिंजे रब ॾिनो अथई। अल्लाह फरमाए थो हिक हिक नेमत जो जवाब ॾियणो पवंदे। ओ मुंहिंजा बांधड़ा, मां रब तोखे अखियूं ॾिनियो, चेहरो ॾिनो, पेर ॾिना, जिस्म ॾिनो, सिहत ॾिनी। मां अल्लाह जे नेमतुनि खे काॾे इस्तेमाल कई, ॿुधाए त कहिड़ो जवाब ॾींदे। मस्जिद में वेठो आ, गरीब आ, निमाज पढ़ी रहियो आ। एतरे में ताजिर आयो, शहर जो अमीर आयो, उन निमाज शुरू कई। वो वेचारे मिस्कीन पंहिंजे ख्याल सां निमाज पढ़ी बस कई, दुआ घुरी रहियो आ, आवाज़े बुलंद घुरी रहियो आ। ओ मुंहिंजा करीम रब अॼु का बुसरी त खारा। गरीब आ, उन जी दुआ इहा हुई। अमीर चवंदो मौला ही दे या हू दे, उन जी मर्ज़ी आहे। मां ग़रीब जी ॻाल्हि कई। ओ मुंहिंजा करीम रब अॼु मूंखे पंहिंजे गंज मां का सुहिणी मानड़ी त खारा। जेको ताजर भर में निमाज पढ़ी रहियो आहे, उहो निमाज में खिली रहियो आहे। पक हाणे दिलि में ख़्याल थो करे, अॼु मूंखे ॾिसी करे ही मुलो दुआ थो घुरे, अॼु मूंखे ॾिसी करे ही अहिड़ियूं ॻाल्हियूं थो करे। हू पंहिंजे यार सां यारीअ में ख़ुशि आहे, ही पंहिंजे दुनिया जे ख्वारीअ में ख़ुशि आहे। हिन जे दिलि में ख़्याल आहे ही मूंखे ॾिसी सुवाल थो करे। उहो फ़क़ीर पंहिंजे यार खां सॾड़ा करे 2-3 शयूं घुरी, उते ई लेटी पियो। हे दुनिया जो ताजिर पंहिंजे ख़्याल सां वेठो आहे। चंद लम्हा मस गुज़रिया, ॿाहिरों आवाज़ आयो, हिते फलाणे नाले सां कहिड़ो फ़क़ीर आहे। उहो ताजिर जेको आहे ॾिठई त फ़क़ीर त अजनबी आहे, लेकिन सॾु करण वारो ॼाणू आहे। चई कंहिंखे थो सॾी, चई हिते मस्जिद में को फ़क़ीर आयल आहे। चई ॿियो त केरु कोन्हे, हेॾां हिकिड़ो बुखियो सुतो पियो आहे। चई ख़बरदार थी बुखियो न चओ, हो मुंहिंजे मुस्तफ़ा जो महिमान आहे। ताजिर हैरत में पइजी वियो, छा थो चवई? चई सब्र कर। ओहो ॻोठ वारो माण्हू वियो, सुहिणे नमूने सां ढके ड्रीश में। मुंहिंजा दोस्त अज़ीज़, जेकी कुझु अल्लाह ताला उनखे अता फरमायो सभु कुझु खणी फ़क़ीर जे आॾो रखी चवे थो, ए मुंहिंजे महबूब जा महिमान, बिस्मिल्लाह करे खा। उन फ़क़ीर बग़ैर कंहिं पुछण जे राज़ हुयो, उनखे जेकी अल्लाह जे ज़ात ज़रूरत अता फरमाए एतिरो हुन खाधो। खाइण खां बाद में शुक्रानो अदा करे फ़क़ीर उते ई लेटी पियो। जेॾी महिल हू बकाया खाधो खणी, जेके सिंधीअ में चऊं ओभर खणी करे जेॾी महिल वञण लॻो, उन ताजिर हुन जे बाह में हथ विधो। ओभर काॾे खयो थो वञी? चई तोखे कहिड़ी ख़बर, हीअ ओभर नाहे, पर ही मुंहिंजे ख़ानदान जे लाइ तोहफ़ो मदीने वारे जो आहे। हथ ॾेंसि, चई मूंखे भला थोरो ज़रूरु। चई दाणो बि न ॾींदो मैं। चई न ॾे। राज कहिड़ो आहे? हुनखे पंहिंजी दिमाग़ में ॻाल्हि आई। फ़क़ीर दुआ पियो घुरे, मूं त सम्झो त मूंखां थो घुरे, लेकिन ॾिसां हिन जवाब ॾिनो, सालनि खां मुंहिंजे घर में बेचैनी हुई, मुंहिंजे घर में पूरत कान थींदी हुई, ज़िंदगी ॾुखनि जी गुज़रंदी हुई। मां अल्लाह जे दरबार में राति रोई दुआ घुरी, ओ मुंहिंजा करीम रब पंहिंजे सुहिणे महबूब जे सदके असांजे ज़िंदगीअ में के ख़ुशियूं आण। सुबुह जो जीअं निकितो हा, साम्हूं को माण्हू आयो जंहिं सोन जूं
जंहिं सोन जा मुंहिंजा दोस्त सिक्का हुया या सोन जी का शइ हुई हुन मूंखे ज़रूरत खां वधीक ॾेई करे चयो खणी वञ जो अल्लाह जे नाले तोखे ॾेई थो छॾियां। चवे थो मज़दूरीअ जे बजाए मोटी आयुसि। घरवारीअ सां ॻाल्हि कयमि, ग़रीब हुयासीं, ज़िंदगी ॾाढी गुरबत जी गुज़रंदी हुई। घरवारीअ चयो वञी कुझु वठी आ, हे सभई शयूं वठी आयुसि। घरवारीअ खे चयमि पचा शुक्राने जो नफ़िल पढ़ी अञा जो सुतुसि त अख अख सां लॻी मुंहिंजे महबूब मदीने जे मीर दीदार करायो। फरमायो अल्लाह जा बानड़ा ही जेकी कुछ मुझे करीम रब तोखे अता फरमायो आ इहो सब कुछ तैयार करे मस्जिद में मां मुस्तफा जो आशिक वेठो थई पहिरी उनखे खाराए जा जेको उहो बचाए मोटाए चे बचन खे खाराए जा कदे भी तुझे घर में फाका कशी को न थींदी। मुझा दोस्त उन ज़ात का घुर त सही, उन ज़ात जे आॾो झुक त सही, उन ज़ात जे मथां तवक्कल रख त सही। असां पंहिंजे औलाद जी तरबियत पंहिंजी त बेड़ी ॿोड़ी थूं पर पंहिंजे औलाद जी बि मज़बूतीअ सां बेड़ी ॿोड़ी आहे। मुंहिंजा दोस्त इहो सच आहे या न? नंढड़ो हिकिड़ो मां मिसाल ॾियां। अल्लाह न करे कंहिंजे न घर में 3 ॾींहं कंहिंखे मथे में सूर पियो, पक थी कंहिं तावीज़ विधान हलो कंहिं फलाणे भोपे साहब ॾे भज भजा, माइन जी भी भज भजा, मर्दन जी भी भज भजा। छो त असां के कुरान करीम जो इल्म कोन्हे, कुरान करीम असां पढ़ियो कोन्हे। वरी असां ऐं पंहिंजी ॻाल्हि कयां असां जेके मुक़रर आहियूं असां के झेड़न खां फुर्सत मिले कोन थी जो अल्लाह जे मखलूक जे इस्लाह जे तरफ भी को तवज्जो वधायूं, उन्हनि खे ॿुधायूं। अल्लाह कुरान में फरमायो वाला नबुलुवन्नकुम बिशैइन मिनल खौफ वल जूअ व नक़सिम मिनल अमवालि वल अनफुसि वस्समरात व बश्शिरिस साबिरीन। अल्लाह ताला कुरान करीम में फरमायो आज़माइंदो हां, दुख ॾेई आज़माइंदो हां, परेशानियूं ॾेई आज़माइंदो हां, कंहिंखे औलाद ॾेई आज़माइंदो हां, कंहिंखां औलाद खसे आज़माइंदो हां, कंहिंखे दुनिया दौलत ॾेई आज़माइंदो हां, कंहिंखां दौलत खसे आज़माइंदो हां, कंहिंखे बाग़ बाग़ात ॾेई आज़माइंदो हां, कंहिंखां खसे आज़माइंदो हां। करीम रब पंहिंजे पाक कलाम में फरमाइंदो आहे ऐ इंसान हे ज़िंदगी जा जेके भी तुंहिंजे मथां लम्हात अचनि था, लोॾा अचनि था, इहा तुंहिंजे करीम रब जी आज़माइश आहे। व बश्शिरिस साबिरीन मुझे करीम रब फरमायो पोइ जेको इन दुखन जे टाइम ते साबित कदम रहियो पंहिंजे करीम रब ॾे रुजू इल्लाह रहियो मुझो अल्लाह फरमाईंदो हुन जे लाइ ख़ुशि ख़बरी आहे दुनिया में भी त आख़िरत में भी। असांजो हाल मथे में सूर पियो पक तावीज़ हन पहुतासीं लिखण वारे वटि उन ते बि ख़ुदा जो रहम हुजे। देर कोन कंदो चवंदो ॻाल्हि ॿुध पाड़े में को अथई दुश्मन अदा दुनिया में हो केरु आहे जंहिंजो दुश्मन कोन्हे तोखे तुंहिंजे दुश्मन तावीज़ दान यानी मक़सद आहे त मुस्लमाननि जे घर में फितने जे मथां फितनो फैलाइणो। उनखे ख़ुदा जो ख़ौफ़ न आहे 5 रुपयनि जे लाइ पराओ घर उजाड़े रहियो हां। असांखे ख़ुदा जो ख़ौफ़ कोन्हे त असां पंहिंजो त बेड़ो ॿोड़ियूं पिया असांजे औलाद जो छा थींदो। ओ मुस्लमानो जॾहिं असांजो इहो हाल आहे ॿुधायो असांजो औलाद सुभाणे कहिड़ी मंज़िल ते पहुचंदो। ज़िंदगी में दुख सुख ईंदो आहे जेकॾहिं औलाद जी तरबियत असां हीअं कयूं कीअं कयूं। अगरि ज़िंदगी में का तकलीफ़ आई आहे आधी राति जो थी करे तहजुद जी निमाज़ लाओ थी करे सारी रात सुबहान जागी जन याद कयो तन जे अब्दुल लतीफ चे मिट्टीअ बि लधो मान कोड़े कन सलाम अचो आतण उन्हनि जे जेकॾहिं आधीअ जो थी करे मुसल्लो विछाए करे अल्लाह जे दरबार में रोऊं पंहिंजे घर वारीअ खे उथारे चऊं अल्लाह जी बानियूं थी अल्लाह जे हुज़ूर में सजदा रेज़ थी करे जॾहिं ज़ाल ऐं मुड़ुस हिकिड़े घर जा हिकिड़ी गाॾी जा 2 व्हील सिधा थी पवन अल्लाह जे दरबार में रोई दुआऊं
दुआऊं घुरन, तहज्जुद जी नमाज अदा करे, जिक्र अज़कार करे। ओ मुंहिंजा दोस्त फजर जी नमाज ते बचड़न खे उथारी ने ॿुधा उन घर में अल्लाह जे रहमत जो नुज़ूल थींदो या कोन थींदो। मुझे महबूब त फरमायो त जॾहिं रात जो कोई मर्द तहज्जुद जे लाइ उथंदो आ, घरवारी निंड्रा उथारी कान उथी, वुज़ू करे आयो, थोड़ा पानी जा छंडड़ा हयईं, उन छिरको भरियो, उथण सां उथी पई, राज़ी थी करे वुज़ू करे आई, उन भी मुसल्लो विछाए तहज्जुद जी नमाज अदा कई। अल्लाह जे दरबार में जॾहिं ॿई पेश थिया, मुझे महबूब मदीने जे मीर फरमायो, उन्हनि जे इन अमल खे ॾिसी करे मुंहिंजो करीम रब ख़ुशि थी करे फ़रिश्तनि खे फरमाईंदो आहे, ओ फ़रिश्तो होॾे त निहारियो। ओ मुंहिंजा दोस्त, तुंहिंजे दुखनि जो इलाज इहो आहे, तुझे परेशानियुनि जो इलाज इहो आहे। औलाद जी परवरिश कीअं कर, हिकिड़ी ॻाल्हि करे मां अॻिते हलां। औलाद जी परवरिश हिकु औरत जो मिसाल ॾियां। हिकु औरत वेचारी जॾहिं उन जो मुड़ुसु गुज़ारे वियो, ॾिठई त मां ॿाहिरी हां, धारी हां, पाड़े में के मिट माइट कोन्हनि के, पुटड़ो बि हिकिड़ो आहे, बचिड़े जी तरबियत कीअं थी करे। ओ अल्लाह जूं बानड़ियूं, अगरि लाउड जे ज़रिए आवाज़ पहुची रहियो आहे, उन अल्लाह जे बानड़ियुनि जे लाइ बि हीअ नसीहत आहे, तव्हां दोस्तनि जे लाइ बि इहा नसीहत आहे, पंहिंजे औलाद जी तरबियत कीअं कयो, ईअं करणी आहे। उन अल्लाह जे बानड़ीअ पंहिंजे बचिड़े खे कीअं थी तरबियत करे, जेॾी महिल पाण थी वुज़ू करे, बचिड़े खे चवे थी हलिया तूं बि मां सां वुज़ू कर, बचिड़े उबतो सुबतो वुज़ू कयो, अमड़ मुसल्लो विछायो, बचिड़े जो मुसल्लो विछायो। माउ खां वधीक बच्चे खे केर बि नथो सुञाणे। अमड़ खे ख़बर आहे त मुंहिंजे बचिड़े जी पसंदीदा शइ कहिड़ी आहे, उहा पसंदीदा शइ अमड़ जी जल घर जे कंहिं हिस्से में लिकाए रखंदी आहे। बचिड़े खे चवंदी आहे मूंसां निमाज़ पढ़, अम्मा निमाज़ पढ़ंदासीं छा थींदो, बच्चा निमाज़ पढ़ी बस कंदासीं, तूं जेका शइ घुरंदे मुंहिंजो रब तोखे अता कंदो। हिक जीजल अमड़ पंहिंजे बचिड़े जी तरबियत करे रही आहे, अहिड़े नमूने सां पंहिंजी शइ बच्चे जे पसंदि जी अंदरि रखी थी अचे। बचिड़े निमाज़ पढ़ी उबता सुबता सजदा न, अम्मा जल्दी कर हाणे देर थी वई आहे, बच्चा छा थो घुरी, अम्मा मूंखे फलाणी टाफी खपे, अम्मा मूंखे फलाणी शइ खपे। बच्चा रब खे चओ मौला पंहिंजे महबूब जे सदके अता फरमा। बचिड़े अमड़ जा लफ्ज़ वरजाया, ओ मुंहिंजा करीम रब पंहिंजे महबूब जे सदके हीअ शइ अता फरमाए। बचिड़े दुआ घुरी, बस कई, अमड़ चयो बच्चा वञो अंदरि खणी ॾिसी आ। बचिड़ो जो अंदरि वञे डोड़ंदो आयो, अम्मा अल्लाह साईं महबूब जे सदके मूंखे अता कई आहे। बचिड़े जी तरबियत शुरू थी वई। बचिड़े जो ख्याल, छो त नंढड़ो ॿार आहे, उन जो ख्याल वधणु शुरू थियो। अजीब इत्तिफ़ाक़ आहे, अहिड़ो को मामिलो पाड़े में थियो, को शादी जो मामिलो थियो या कज़े जो मामिलो थियो, माउ हली वई ओॾहों, बचिड़ो खेॾी मोटियो, हुन जे मानी जो टाइम थियो। बचिड़े दिलि में ख्याल कयो अम्मा बि मौजूद न आहे, वरी ख्याल कई त अम्मा न आहे छा आहे, कहिड़ो मूंखे अम्मा ॾींदी आहे, मूंखे जेको ॾींदो आहे छो न उन खां घुरां। नंढड़ो बचिड़ो आहे, पंहिंजे तबियत मुताबिक़ वुज़ू कंदो आहे, उबतो सुबतो वुज़ू करे, जीअं अमड़ मुसल्लो विछाईंदी आहे ईअं बचिड़े मुसल्लो विछायो आहे, ईअं सजदा ॾेई करे अखिड़ियूं ॿूटे चवे थो मुंहिंजा करीम रब ॼाणी थो त मुंहिंजी अमड़ बि मौजूद न आहे।
मुझी जी जल अम्मा बचड़ा बुधा हे तोखे ताम किथों मिलिया कंहिंजा चोरी करे खणी आयो आ कंहिंखां वठी आयो आ कंहिंजे दर ते वयो आ जवाब ॾींदा ओ मुझी जी जल अम्मा दुनिया जे दरन ते वञण त तो लोली कान ॾिनी हुई कॾहिं सेखारियो ई कोन हुयो जंहिं करीम रब जे दरबार ते झुकण सेखारी मुझी अम्मा उन करीम रब जे दरबार में महबूब मदीने वारे मीर जो वास्तो दे मां जियां दुआऊं रोज घुरंदो हां ईअं घुरी आयुसि त मुंहिंजे रब उन मूंखे ॾिनो आहे जेको रोज मूंखे ॾींदो आहे। मुंहिंजा दोस्तो अगर इए पंहिंजे बच्चन जी तरबियत कंदासीं त इंशाअल्लाह ताला तव्हां असांजा बचड़ा बाज़ल जे झट खां बची वेंदा गिझुन जे झट खां बची वेंदा बेदीनन खां बची वेंदा। मुंहिंजा दोस्त ही जेके दुनिया जा अजीब अजीब माहौल हली रहा हन ओ मुंहिंजा दोस्त अजीज अजीब थ्योरी असां दुनियादार खास करे माण्हुनि जी जंहिंखां पुछूं मूं पंहिंजे बच्चे जे लाइ ही हेतिरा बंगला कया हन ही हेतिरा प्लाट कया हन ओ मुस्लमान ओ तुंहिंजा इहे बंगला तुंहिंजा इहे प्लाट तुझे बच्चे जे कम जा तेसी न आहिनि जेसिताईं पंहिंजे बच्चे खे टाइम न ॾींदे असां वटि बच्चे जे लाइ टाइम कोन्हे को। ओ मुस्लमानो ख़ुदा जो ख़ौफ़ रखी करे सोचो त सही असां कहिड़े क़िस्म जा मुस्लमान आहियूं असांजो ईमान केतिरो कमज़ोर थी चुको आहे। प्राइवेट स्कूल में भले स्कूल में बच्चे खे दाख़िल कंदासीं हक़ा थियण बि घुर्जे सुठे खां सुठी फीस ॾींदासीं ख़ुदा तौफ़ीक़ ॾिनी आहे करण बि घुर्जे लेकिन जॾहिं छशमाही इम्तिहान थींदो आहे सालियानो इम्तिहान थींदो आहे त बच्चे जे हिक हिक पेपर ते अबे अमा जी नज़र हूंदी आहे। फिजिक्स में केतिरियूं मार्कूं खयूं अथई केमिस्ट्री में केतिरियूं खयूं अथई मैथमेटिक्स में केतिरियूं खयूं अथई इंग्लिश में केतिरियूं खयूं अथई। अगर बच्चे घटि खयूं हन पीउ मोह ख़राब कंदो आहे नाराज़ पंहिंजो इज़हार कंदो आहे ऐं चवंदो आहे बच्चा मूं तुंहिंजे लाइ हेतिरो ख़र्च कयो तोखे हेतिरियूं मार्कूं खणियूं हुयूं पीउ जो हक़ आहे हुन ख़र्च कयो आहे। अगर बच्चे सुठियूं मार्कूं खयूं हन उनखे गिफ्ट में कुझु न कुझु ॾींदो आहे हक़ आहे मुस्लमान। लेकिन मुस्लमान मां तोखां सवाल थो कयां जीअं बच्चे जी दुनिया जे ज़िंदगीअ खे बहितर बनाइण जे लाइ हिक हिक सब्जेक्ट ते तुंहिंजी नज़र रखणु ज़रूरी आहे। ख़ुदा जो कसम खणी थो तोखे चवां ईअं बच्चे जी आख़िरत सुहिणी करण जे लाइ बच्चे जे हिक हिक मिंट ते तुंहिंजी नज़र रखणु ज़रूरी आहे। मुस्लमान तुझे मथा ज़रूरी आहे त रात जो टाइम थे मोटी अची पंहिंजे बच्चे खां पुछ मग़रिब जी नमाज़ पढ़ी अथई इशा जी नमाज़ पढ़ी अथई बे पहिरीं जी नमाज़ पढ़ी अथई फजर जी नमाज़ पढ़ी थई कुरान करीम जी तिलावत कई थई ज़िक्र अज़कार कयो थई अमड़ जी खिदमत कई थई। जेकॾहिं पंहिंजे बच्चे खां नथो पुछी त तूं कहिड़े बच्चे जी ख़ैर ख्वाही थो करे दुनिया जेका आरज़ी आहे उनखे सुहिणो बनाइण जे लाइ उहो कहिड़ो अक़लमंद आहे जेको कचो घर वठण जे लाइ बगलो कुर्बान करे छॾे इहो त बेवकूफ़ आहे। हे दुनिया जो कचो घर आहे केॾी महिल बि डही पवंदो पर हो तुंहिंजो हमेशह वारो घर आहे। मुस्लमान बच्चन जी तरबियत कर बच्चन जो ख्याल कर बच्चन खे टाइम ॾे पंहिंजे घरवारीअ खे टाइम ॾे पंहिंजे नियाणियुनि खे टाइम ॾे पंहिंजे पुटनि खे टाइम ॾे राति जो टाइम कढ। इहे तुंहिंजा बंगला हुननि जे कहिड़े कम जा आहिनि इहे तुंहिंजूं गाॾियूं उन्हनि जे कहिड़े कम जूं आहिनि। अगर उन्हनि जे दिलि में ख़ुदा जो ख़ौफ़ मौजूदु न आहे अगर उन्हनि जे दिलि में इश्क़ मुस्तफ़ा मौजूदु न आहे अगर उन्हनि खे क़ुरान जी तइलीम न आहे अगर उन्हनि खे निमाज़ जो अहसास न आहे इहे तुंहिंजा बंगला माड़ियूं कहिड़े कम जा। जॾहिं मौत ईंदई पोइ दाहूं करे चवंदे बच्चा हली आ अचे यासीन पढ़ पुट चवंदो बाबा यासीन पढ़ाई ई कोन त पढ़ां छा चवीं त फिजिक्स जो सॼो किताब पढ़ां चवीं त केमिस्ट्री तुंहिंजे मथां पढ़ां उन वक़्तु तुंहिंजूं अखियूं खुलंदो पोइ चवंदे हाय हाय मूं ही पाण सां ज़ुल्म कयो। ऐं मुंहिंजा दोस्त अज़ीज़ जॾहिं उन जी सज़ा काटण जे लाइ उते ॾुखी जॻह ते पहुचंदे क़ुरान गवाही थो ॾे वक़ालू लौ कुन्ना नस्मअ औ नअक़िल मा कुन्ना फी अस्हाबिस सईर। अल्लाह जो कुरान खोल मुसलमान अल्लाह जो कुरान खोल मुसलमान अल्लाह जे कुरान खे समझ मुसलमान। अल्लाह जो कुरान रुगी इन जे लाइ नाहे त तूं रुमाल वेढ़े अतर अबी हणी मथे रखी छॾी इहो अदब आहे लेकिन अल्लाह जो कुरान खोल अल्लाह जे कुरान खे पढ़ अल्लाह जे कुरान खे समझण जी कोशिश कर। ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मुंहिंजो ख़ुदा बेनियाज़ आहे ऐं ॿाहिरि बि न ॻाल्हायां रुगी ने सूरह मुल्क जेका तव्हां रोज़ तिलावत कंदा आहियो अघारो लाउड में ॿुधम पे ओ मुंहिंजा दोस्त ख़ुदा जो कुरान ॾिस अमन हाज़ल्लज़ी यरज़ुकुकुम
इन अमसक रिज़्क़ मुझो करीम रब फरमाइंदो आ जेकॾहिं तुंहिंजो करीम रब कंहिंजो रिज़्क़ रोज़ी खसे छॾे तो उनखे ॿियो ॾियण वारो केरु आहे? अल्लाह ताला फरमाए तो बाना अञा भी तू अखियूं नथो खोली मा तरा फी ख़ल्क़िर रहमान मिन तफावुत फरजिल बसर हल तरा मिन फुतूर। खुदा तो चए मुझे तखलीक में निहार, आसमान डे निहार, सिज डे निहार, चंड्र डे निहार, तारन डे निहार, निहार त सही मां अल्लाह जे तखलीक में ज़र्रे जे बराबर भी किथे तो के फॉल्ट नजर कोन ईंदो, कमी नजर कान ईंदी। मरजिल बसर करतैन यनक़लिब इलैकल बसर खासिअन व हुवा हसीर। मुझो रब फरमाए तो वरी वरी निहार, वरी वरी निहार, वरी वरी निहार। ॾिसी ॾिसी तुंहिंजूं नज़रूं नाकाम थी तोॾे मोटी दियूं मगर मां अल्लाह जे कुदरत में किथे फॉल्ट नजर कोन ईंदो। जेको कायनात जे कारखाने के हलाए रहियो आहे उन जे आॾो छा तूं ॾुखियो आहीं हलाइण? तुंहिंजो औलाद ॾुखियो आहे हलाइण? मोटी अचां साॻी आयत करीमा ते मुंहिंजा दोस्त, छो त 12 बजे एग्ज़िट मां दुआ ख़ैर घुरंदुसि मुंहिंजा दोस्तो। अल्लाह फरमायो या अय्युहल्लज़ीन आमनू, आए ईमान वारो, हुकुम ॾिस कंहिंखे आहे, आए ईमान वारो इन तत्तकुल्लाह, जेकॾहिं तव्हां अल्लाह खां डिॼो, जेकॾहिं तव्हां अल्लाह खां डिॼो, करीम रब जो ख़ौफ पंहिंजे अंदर में रखो, मुंहिंजो रब फरमाए थो यजअल लकुम फुरक़ाना। करीम रब पंहिंजे पाक कलाम जे अंदर वाइदो करे रहियो आहे, ख़ुशख़बरी ॿुधाए रहियो आहे पंहिंजे करीम रब खां डिॼण वारो। जेकॾहिं मां करीम रब खां डिॼंदव मां ख़ुदा वाइदो थो कयां तव्हांजे अंदर में मां करीम रब पंहिंजे कुदरत सां उहो नूर पैदा करे छॾींदुसि, नूर हक़ पैदा कंदुसि, फ़र्क़ वारो नूर पैदा कंदुसि। उन नूर जी एतिरी ताक़त हूंदी वयुकफ़िर अन्कुम सय्यिआतिकुम, उन नूर में एतिरी ताक़त हूंदी जो दुनिया जो कोई गुनाह तव्हांजे वेझो ई कोन ईंदो। अखियुनि वारो ॾिसी वासी खूह में टपो ॾींदो कोन ॾींदो न, नांग ॾिसंदो त चक हण लाइ तैयार आहे, छा पंहिंजी चीच हुनजे वात में ॾींदो? मुंहिंजो रब फरमाए थो तूं मां रब जो ख़ौफ पंहिंजे अंदर में पैदा कर, मां रब थी वाइदो थो कयां यजअल लकुम फुरक़ाना। हे जेको तुंहिंजो कलब कटिजी वियो आहे, हे जेको तुंहिंजो सीनो ऊंदाहो थी वियो आहे, मां रब पंहिंजे उन करम वारे नूर सां तुंहिंजे सीने खे अहिड़ो रोशन करे छॾींदुसि जो तुंहिंजे अंदर में उहो नूर पैदा कंदुसि जेको तोखे हक़ ऐं बातिल ॿुधाईंदो, जेको तोखे सचे कूड़ में तमीज़ सेखारींदो। एतिरी तुंहिंजी मां अल्लाह नज़र खे वुसअत अता करे छॾींदुसि। मुंहिंजो रब फरमाए थो वयुकफ़िर अन्कुम सय्यिआतिकुम, गुनाह तुंहिंजे वेझो बि न ईंदो, वयग़फिर लकुम, ऐं तुंहिंजा अॻियां गुनाह रब मुआफ़ करे छॾींदो। गुनाह बि वेझो न अचे, अॻियां गुनाह बि माफ़ थी वञनि। वरी अञा ऐलान थिए वल्लाहु ज़ुल फ़ज़्लिल अज़ीम, ऐं अल्लाह अञा वधीक मेहरबान। ॿुधायो दोस्त अञा छा खपे? यार पाण ई ईंदुमि होत पर कुछ आऊं बि अॻ भरी थियां, मतां चवे में बलोच त हिन कमीणीअ मां की न थियो। मुस्लमानो वक़्तु हथों विञायो न, हिन ज़िंदगीअ खे मुंहिंजा दोस्त अज़ीज़ आरज़ी ई समझो। यार मौत मथों आहे, अॼु जो कमु सुभाणे ते न रखो मुस्लमान। सुभाणे कंहिं ॾिठी आहे? ख़ुदा जे तौबह जा दर खुलिया पिया अथई। मुझे अल्लाह महबूब जे सदके सच आयो, मुझे महबूब जे सदके मुझे करीम रब तौबह जा दर खोले छॾिया आहिनि। न त हिकिड़े मिंट लाइ थोरो पोइते त मोट। अॻु में बि अंबिया दुनिया ते आया, उन्हनि खे
नुबुवत कहें अता फरमाई, रिसालतों कहें दिनियूं, चऊं मुझे करीम रब मुझे महबूब मुस्तफ़ा के इमामुल अंबिया बनाइण वारो केरा, चऊं मुझो करीम रब अॻिमें जेके अंबिया आया उन्हनि जे उम्मतनि जो पैदा कंदड़ केरा, चऊं मुझो करीम रब्बा मुझे महबूब मुस्तफ़ा जे उम्मत जो पैदा कंदड़ केरा, चऊं मुझो करीम रब्बा ख़ालिक साॻियो ई आहे, मालिक साॻियो ई आहे, संभालींदड़ साॻियो ई आहे, ॾींदड़ साॻियो ई आहे, वंडींदड़ अलॻि अलॻि आहे। ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज, लेकिन गौर त कर अॻु में भी उम्मतूं हुयूं, लेकिन मुझे करीम रब उन्हनि जे मथां एतिरा कर्म कोन कया। कंहिंजो कपिड़ो मुंहिंजा दोस्त नापाक थी वेंदो हो, जेसिताईं कपिड़े खे कटींदा न हुया कपिड़ो पाक न थींदो हो। कुर्बान वञा मदीने वारा मीर तुंहिंजे शान जे मथां, मुंहिंजे रब फरमाए ओ मुंहिंजा सुहिणा न तोसां लेखो कयो आहे, न तुंहिंजे गुनहगार उम्मत सां लेखो कयो आहे। जहिड़ा आहिनि तहिड़ा मुंहिंजा महबूब, जहिड़ा आहिनि तहिड़ा जेके तुंहिंजे निस्बत वारा आहिनि, जन तुंहिंजे दामन में हथ विधा आहिनि, तोखे बि प्यारा आहिनि, मां ख़ुदा खे बि प्यारा आहिनि। केॾो बि कपिड़ो मेरो हुजे, रुॻी कपिड़े खे पाणीअ सां धोइणो उन्हनि जो कमु आहे, पाक हुजण जो ऐलान मां करीम रब करे रहियो आहियां। काइनात जे अंदरि कंहिं बि अंबिया जे उम्मत खे ईअं इजाज़त कान मिली, घर में हई त घर में निमाज़, जबल में हई त जबल में निमाज़, बनीअ में हई त बनीअ में निमाज़, रूए ज़मीन खे पाक करे ॾिनो कंहिं मुंहिंजे करीम रब, कंहिंजे करे चओ मदीने वारे जे करे। उन सुहिणे महबूब जे सदके मुंहिंजे करीम रब अणखुट एहसान कया थे मुसलमान। पोइ यार इहो जुगाए थो जंहिं करीम रब एतिरा एहसान कया, मुझे महबूब मुस्तफ़ा जो हिकिड़ो थोरो ॿुधाई भला, हिकिड़ो थोरो। टाइम वञे थो गुज़रंदो, 12 खां पोइ खत्म थींदो इंशाअल्लाह। हिकिड़ी ॻाल्हि ॿुधी वठ, मुंहिंजे करीम महबूब मदीने वारे शहनशाह जा एहसान पंहिंजा त पंहिंजा आहिनि, लेकिन मुंहिंजे करीम जा एहसान उन्हनि ॾे निहार जेके अञा पंहिंजा थिया बि कोन्हनि के। मके जी सरज़मीन आहे, मुंहिंजो महबूब मदीने जो वीर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन गली सां निकिरनि था, जंहिं गलीअ मज़ा सां मुंहिंजा हबीब हलिया, उन गलीअ में हिकिड़ो घरड़ो आहे, अंदरों को जवान रोई रहियो आहे, चीखे रहियो आहे, पुकारे रहियो आहे, पंहिंजे नसीब सां शिकवा करे रहियो आहे, पंहिंजे नसीब जी गिला करे रहियो आहे, पंहिंजे करीम रब खे मयारूं ॾेई रहियो आहे, चीखे पुकारे रहियो आहे। मदीने जो सुहिणो अरबी घोट सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दरवाज़े ते बीही रहंदा आहिनि, आवाज़ ॾींदा आहिनि, ओ दाहूं करे रोअण वारा, ओ चीखण वारा, ओ पंहिंजे नसीब जी शिकवा करण वारा, ॿुधा सही तोसां मसालो कहिड़ो आहे, अंदरों जवाब ॾींदो आहे। ओ रस्ते ते वञण वारा जीअं ॿिया हलिया विया, तूं बि हलियो वञ, मुंहिंजूं चीखूं मुंहिंजूं पुकारूं, मुंहिंजी जंहिंसां शिकवा उन सां शिकवा। मुंहिंजो महबूब फरमाईंदो आहे, उहे ॿिया वञण वारा ॿिया हूंदा, मूंखे रब पंहिंजे महबूब बनायो आहे, मां मुस्तफ़ा जंहिं ते निगाह कंदो आहियां उनखे धिकारींदो न आहियां, पर उनखे विछड़ल खे पंहिंजे करीम रब सां मिलाईंदो आहियां। अंदरों चीखू करण वारे जवाब ॾिनो, अगर एतिरी हमदर्दी आहे त अंदर हली आ, मूं में उथण जी ताक़त कान्हे का, मुंहिंजे जिस्म में ताक़त कान्हे का। हबीब करीम जीअं जो अंदर वञनि, ॾिसनि जवान लॻो पियो आहे, रंग जो काड़ो आहे, कद्दावर आहे, बुखार एतिरो तेज़ आहे, अखियूं ॻाढ़ियूं लॻियूं पियूं आहिनि, बुखार में तड़पी रहियो आहे, छाजे लाइ रोई रहियो आहे? चवे थो मुंहिंजो मालिक इहा चकी बि ॾेई वियो आहे, इहो एतिरो अन्न बि ॾेई वियो आहे, हुकुम करे वियो आहे, जहिड़े बि हाल में आहीं शाम ताईं तोखे पीहणो आहे। बुखार जो इहो हाल आहे जो मुंहिंजी जान जान खां बेज़ार लॻी पई आहे, इहा चकी किथां पीहां? मुंहिंजे मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शफ़क़त ॾे निहार। इहो कोन पुछूं त कलमो पढ़ियो थिए, इहो कोन पुछूं त असांजो ग़ुलाम आहे, इहो कोन पुछूं त तुंहिंजो नालो छा आहे, इहो कोन पुछूं तुंहिंजी ज़ात कहिड़ी आहे। वाह मुंहिंजा महबूब मुस्तफ़ा पाण शफ़क़त जो हथड़ो रखी फरमाइनि था, तूं आराम कर त मां तो तुंहिंजे पारों तुंहिंजो अनड़ो पीही वठां। उहो रहमतल लिल आलमीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात उन बुखार वारे बिलाल खे, कारड़े हबशीअ खे आराम जो हुकुम कंदा आहिनि, शफ़क़त जो हथड़ो रखंदा आहिनि। हेॾो उहो लेटंदो आहे, मुंहिंजो महबूब मुस्तफ़ा पंहिंजो रुख़ अनवर मोड़ींदो आहे कंहिंजे तरफ़, उन अन्न जे तरफ़, उन चकीअ जे तरफ़। वाह मुंहिंजा करीम रब, मुंहिंजो करीम रब जिब्राइल खे फरमाईंदो आहे, ओ जिब्राइल जी रब जलील जे इब्राहिम जे कातीअ जे हेठां
हिक अख छिंब खां अॻु में इस्माइल खे कढी दुंबे खे पहुचाए। ईअं मुंहिंजो यार महबूब जीअं इन चकी में अञा हथड़ो विझे, अञा हथड़ो हबीब जो पहुचण वारो हुजे, सभु अन अॻे ई पीही तयार करे छॾिजा, मुंहिंजे यार खे तकलीफ़ न अचे। छो त मुंहिंजो महबूब मुंहिंजे मखलूक खे तकलीफ़ में बर्दाश्त नथो करे, मां ख़ुदा बि पंहिंजे यार खे तकलीफ़ नथो ॾियां। मुंहिंजे महबूब मदीने जे घोट पाक हथड़ो वधायो, अञा हथड़ो पियो मस, अन सॼो पीसी वियो। होॾां बिलाल ॾिसंदो रहियो। मुंहिंजे हबीब फरमाए ॿुधा ॿियो कहिड़ो कमु आहे? निहारे चवे तो सोना कहिड़ो कमु आहे? दिलड़ी खयो थो वञी, मूंखे कंहिंजे लाइ छॾियो थो वञी। हबीब हलिया, महल आयो, अन्न पीठो पियो आहे, ॾाढो ख़ुशि थियो, मुबारकूं ॾियण शुरू कई। लेकिन बिलाल जे अखड़ियुनि मां लुड़क जारी आहिनि। मालिक मानी खणी आयो, ताम खणी आयो, तो जहिड़ो भलो मज़दूर हेॾे बीमार हुअण जे बावजूद हेतिरी मेहनत कयो वेठो आहे, लेकिन बिलाल जी निगाह उन मालिक ते न आहे, उन मानीअ ते न आहे। उन जे अखियुनि में हिकिड़ी अजीब तड़प लॻी पई आहे, हुन जी दिलि उदास लॻी पई आहे। ईअं थो लॻे जहिड़ो ख़्वाब लही रहियो आहे। मालिक पुछेसि थो ॾे ख़बर छा थी वियो थे, कंहिंजे लाइ तड़पी रहियो आहे, कंहिंजे लाइ रोई रहियो आहे, कंहिं तोखे परेशान कयो आहे? आख़िरी शहर चई सचल साईं जो पोइ जॻह वठां। सचल साईं इन मंदिर खे हीअं छिग चवे थो, अखियां अल्लाह ला वञी बेबस लॻियां, जो लॻियां आका तेरे नाल, जो लॻियां आका तेरे नाल, अखियां अल्लाह ला वञी बेबस लॻियां। उन अखियां दा मुल है महंगा, मुल है महंगा, जो लगियां सजन तेरे नाल, अखियां अल्लाह ला वञी बेबस लगियां। खुद फैसलो कर, उन आका जो उम्मती है जेको कहीं गैर खे भी तकलीफ़ में बर्दाश्त करे न सघंदो आहे। उन आका जो उम्मती है जेको पंहिंजे कंहिं गुलाम जे अखियुनि में ॻोढ़ो बर्दाश्त करे न सघंदो आहे। सलमान फारसी जे अखियुनि में ॻोढ़ा, मुंहिंजो हबीब पुछे तो सलमान छाजे करे इहे ॻोढ़ा पहिरीं पंहिंजा उघ। मां मुस्तफ़ा ताइफ जे मैदान में पत्थर बर्दाश्त करे सघां थो, घाटी अबू तालिब जे अंदर वणनि जा पन खाई गुज़र करे सघां थो, मगर पंहिंजे गुनहगार उम्मती जे अखियुनि में ॻोढ़ा मां मुस्तफ़ा बर्दाश्त नथो करे सघां। उन हबीब जो उम्मती है, ख़ुदा जो कसम तूं कदम वधाए त सही, तूं हिकिड़ो मिंट पंहिंजे हबीब जे इश्क में रोई पीरीअ खे सॾु करे ॾिस त सही, ॾिस त मुंहिंजो पीरी कीअं थो तो ते कुर्ब करे। कदम वधा मुसलमान, जिंदगी हमेशा न हूंदी। इहो सब कुछ हासिल करण जे लाइ हिकिड़ो ई अमल ज़रूरी आहे, कहिड़ो? अल्लाह वारनि जी सोबत। बिन रहबर दे रह नहीं लभना, ये दुनिया है गोल बोली मुर्शिद वाली बोल। बगैर मुर्शिद कामिल जे, बगैर मुर्शिद कामिल जे शैतानी चंबे खां बचण ॾाढो ॾुखियो आहे। कामिल मुर्शिद खां सवा ॿी वाट कान्हे का। छो त मुंहिंजा दोस्त अज़ीज़, कुछ दोस्त कॾहिं कॾहिं ईअं चई छॾींदा आहिनि त फ़कीर आशिक दरुगी नातूं पढ़ंदो आहे, सच था चवनि, लेकिन दिलि चवंदी आहे त एतिरो क़ुरान पढ़ां जो हर दलील अल्लाह जे क़ुरान मां ॾियां। जेकॾहिं 5 मिंट तव्हां बर्दाश्त कयो त मां तव्हांखे क़ुरान करीम मां दलील ॾेई ॿुधायां त अल्लाह वारनि जे सोहबत खां सवा हीअ इबादत अनकम्प्लीट। दलील अल्लाह जे क़ुरान मां ॾियां, ॿुधो। मुंहिंजे करीम रब क़ुरान करीम जे अंदर फरमायो, या अय्युहल्लज़ीना आमनू इत्तक़ुल्लाह वकूनू
मअस्सादिकीन। यह आयत बुधी 1000 दफा हुंदई, तर्जुमो भी बुधो हुंदई, लेकिन आज मुख्तलिफ अंदाज में कुरान करीम जे इन आयत जी तशरीह करे रहियो आं। तर्जुमे में मुंहिंजा दोस्त तब्दीली कोई नथो करे सके। तशरीह मां पंहिंजे अकुल जे हिसाब सां जेको ख़ुदा मूंखे अता फरमायो आहे उन जे हिसाब सां करे रहियो आं। हाणे थोरो गौर कर, इल्म वारा भी वेठा हन, आउं त आलिमन जो ख़ादिम आहियां, आलिमन जी जुती भी मुंहिंजे लाइ इज़त वारी, आउं त फ़कीर माण्हू आं। ओ मुंहिंजा दोस्त, आलिमन खे इल्म ते नाज़ आ, मुफ्तिन खे पंहिंजे किताबन ते नाज़ आ, सब कंहिंखे नाज़ आ। खुदा जो कसम आ, बेशक सादड़ो ई सही, लेकिन मूंखे भी पंहिंजे कामिल मुर्शिद सजण साईं ते नाज़ आ। जो त जब तक बिके न थे कोई पूछता न था, सजन साईं ने खरीद कर अनमोल कर दिया। हिकड़े सादे माण्हूअ खे मुंहिंजा दोस्त हथड़े खां वठी करे चयो फ़कीर वञ तबलीग कर। सच था चवनि मुंहिंजा दोस्त त फ़कीर आशिक आलिम कोने, सच था चवनि मुफ्ती कोने, सच था चवनि। कॾहिं भी मूं दावा कोन कया त मां को मुफ्ती हां, मां को आलिम न। मुंहिंजा दोस्त, अल्लाह ताला मुफ्तिन खे सलामत रखे, उलमा खे सलामत रखे, उन्हनि जी निंड गुनहगार जे सजी इबादत रात जे इबादत खां भी उन्हनि जी निंड भली आ। मां तो उन्हनि जे कदमनि जी ख़ाक आहियां, पर मूंखे नाज़ आ कहते पंहिंजे ख़ुदा जे करीम हुजण ते, महबूब मुस्तफ़ा जे रहमत लिल आलमीन हुजण ते नाज़ आ। मूंखे नाज़ आ त पंहिंजे कामिल मुर्शिद सजण साईं जे निस्बत ते नाज़ आ। अल्लाह जे कुरान करीम के खोलियो मुंहिंजा दोस्तो अजीजो। अल्लाह ताला वुज़ू जे मुतालिक कुरान करीम में छा फरमायो? या तशरीह तो कया बुधो, या अय्युहल्लज़ीन आमनू इज़ा कुमतुम इलस्सलात फग़सिलू वुजूहकुम व अयदियकुम इलल मराफ़िक़ वमसहू रुऊसकुम व अर्जुलकुम इलल कअबैन। काथे वुज़ू जी आयत, काथे सादिकन जे सोहबत जी आयत, गंढे किए थो अचा गौर कर। खबर पवई मुसलमान त अल्लाह वारन जे सोहबत खां सवा ये इबादत तोखे मकाम ते कान पहुचाईंदी। छो त अखरां दे विच जो भी अड़िया इश्क दी चाढ़ी मूल न चढ़ी। करीम रब फरमायो या अय्युहल्लज़ीन आमनू, ओ ईमान वारो, इज़ा कुंतुम इलस्सलात, जॾहिं निमाज़ जे लाइ बीही वञो उन खां पहिरीं छा कयो? फ़ग़सिलू वुजूहकुम, पंहिंजे हथड़नि खे धोई अचो। व मना इन वाव ते गौर कयो। व अयदियकुम, व अयदियकुम, व फ़ग़सिलू वुजूहकुम व अयदियकुम। हाफ़िज़ बिठायो। फ़ग़सिलू वुजूहकुम व अयदियकुम, फ़ग़सिलू वुजूहकुम, पंहिंजे मुहड़ खे धो, व अयदियकुम, ऐं पंहिंजे हथड़नि खे धो, वमसहू रुऊसकुम, ऐं पंहिंजे मथे जी मख कयो, व अर्जुलकुम इलल कअबैन, ऐं पंहिंजे पेरनि खे धो। 4 हुक्म थिया। हाणे मूंखे जवाब ॾिजो सोची समझी। जेकॾहिं को माण्हू निमाज़ ते अचे थो, मुंहं खे बि धोई आयो आहे, बाहूं बि धोई आयो आहे, सिधो अचे निमाज़ ते त छा चवंदेसि? त निमाज़ कान थींदी। चवंदेसि छो निमाज़ कान थींदी? चवंदेसि अल्लाह जो हुकुम आहे, निमाज़ ते बीहण खां पहिरीं मुहड़े खे बि धो, बाहुनि खे बि धो। चवंदो धोई आयो आहियां। चवंदेसि अञा ते हुकुम आहे, वमसहू रुऊसकुम, पंहिंजे मथड़े ते बि हथड़ो घुमा। भला चई इहो बि घुमाए थो, हाणे पढ़ा। चवंदे हाणे बि न। व अर्जुलकुम इलल कअबैन, ऐं ॿिन्ही पेरनि खे जेसिताईं न धोंदे तेसिताईं तुंहिंजो वुज़ू कंप्लीट न थींदो। जेसिताईं वुज़ू कंप्लीट न थींदो तेसिताईं तुंहिंजी निमाज़ ई कान थींदी। याने इहे 4 कम करे बाद में हली आ। हेॾे
भी मुझे रब फरमायो या अय्युहल्लज़ीना आमनू, ऐ ईमान वारो ईमान तांदो थई, इत्तकुल्लाह मां अल्लाह जो खौफ भी रखियो थई, डिजी भी मां रब खां तो तकवा वारो भी आहीं, परहेज़गार भी आहीं, तहज्जुद गुज़ार भी आहीं, निमाज़ी भी आहीं, छो त डिजण वारो आहीं। अल्लाह फरमाए तो डिजी भी थो, नेकियूं भी करी तो, सब कुछ करी थो, पर कूनू मअस्सादिक़ीन, जैसी सादिकन सां गॾु न वेहंदे, उन्हनि जी हमनशीनी अख्तियार न कंदे, उन्हनि जे सोहबत में न वेहंदे, तेसी इहा तुंहिंजी इबादत उन कमाल ताईं तोखे न पहुचाए सघंदी। सोहबत खां सवा कूड़ थे। अल्लाह वारनि जी सोहबत कर, खुदा जे वलियन जूं दरबारूं खुलियूं पयूं हन। जियां घारो नात खान दस्यो पे न त जंहिंजो खाइबो आहे तंहिंजो ॻाइबो आहे। त मां चवंदुसि त मुंहिंजा दोस्त दावत आहे तोखे, हिकु दफ़ो मुंहिंजे सजण साईं जे दरबार ते हली मुझे पीरीअ जो दीदार कर, इंशाअल्लाह ताला एक कल्ब कटियल जेको आ अल्लाह वारन जे निगाह सां अफलाक से लाई जाती है, सीनों में छुपाई जाती है। अरे इश्को मोहब्बत की मैं हाथों से नहीं नजरों से पिलाई जाती है। अल्लाह वारा जॾहिं निगाह कंदा हन, एक कल्ब कटियल मुंहिंजा दोस्त साफ़ कंदा हन। छो त आर्मी जो निशानो छा हूंदो आ? आर्मी जो निशानो दुश्मन जो मजबूत ठिकाणो हूंदो आहे। जेकॾहिं पाकिस्तान इंडिया ते हमलो कंदो त कहिड़ी जगह ते कंदो? उन जे मजबूत ठिकाणे ते हमलो कंदो। ओ मुंहिंजा दोस्त, अल्लाह जा कामिल वली भी जेॾी महिल निशानो बनाईंदा आहिनि त उन मजबूत शैतान जे ठिकाणे खे बनाईंदा आहिनि। उहो शैतान जेको दिलि जे मथां क़ाबिज़ हूंदो आहे, ख़ुसूसन मुंहिंजे पीर मिठा जो ही फैज़ आहे। मुंहिंजे पीर मिठा जे फैज़ जूं लोलियूं आहिनि। जंहिं बि जगह ते कंबर वारे साईं जे फैज़ खे ॾिसो, मुंहिंजे पीर मिठा जो फैज़ आहे। सजण साईं जे फैज़ खे ॾिसो, मुंहिंजे पीर मिठा जो फैज़ आहे। रहमतुर वारे फैज़ खे ॾिसो, मुंहिंजे पीर मिठा जो फैज़ आहे। हक़ पीर मिठा तुंहिंजा तीर तिखा। अल्लाह वारनि पहिरीं निगाह जो निशानो हिन दिलि खे बनायो। इहो नक्शबंदी बुज़ुर्गनि खे अल्लाह ताला हबीब जे सदके एज़ाज़ बख़्शियो आहे। उहे निगाह ई कल्ब ते कंदा आहिनि। तमामु बुज़ुर्गनि वटि अल्हम्दुलिल्लाह मुंहिंजा दोस्त ज़िक्र अज़कार करण खां पोइ ला इलाहा इल्लल्लाह क़ादरी तरीक़े में ॾाढा कबो आहे, इल्लल्लाह ॾाढा कबो आहे, अल्लाह ॾाढा कबो आहे, हू ॾाढा करे आख़िर में हक़ चई करे कल्ब ॾे तवजह कबो आहे। आख़िर में कल्ब ॾे तवजह कबो आहे। ए नक्शबंदी जवान उहे आहिनि जेके उथंदे आंगुर रखी चवंदा कल्ब ॾे ख़्याल कर, जो मुंहिंजी दिलि ज़िक्र थी करे। अल्लाह खुश नसीब आहे जो अल्लाह ताला जे ज़ात कामिलन जी सोहबत नसीब फरमाई आहे। ओ मुंहिंजा दोस्तो, दिलि कुशादी कयो, दिल कुशादी कयो। नफ़रतुनि खे जन्म न ॾियो, नफ़रतुनि जा बूटा न पोखियो। कुझु कोन थींदो इन नफ़रतुनि जे बूटनि सां। ख़ुदा जी मर्ज़ी आहे जंहिंखे जंहिं मक़ाम ते रखे। दुनिया जो कोई इंसान कंहिंजो मक़ाम खसे नथो सघे। दुनिया जो कोई इंसान कंहिंखे चाहे भी तो ज़िल्लत रुसवा नथो करे सघे जेसीं मुंहिंजो ख़ुदा न करे। जंहिंखे ख़ुदा रखे उनखे केर भी न चखे। मुंहिंजा दोस्तो, अचो त गॾिजी करे इंसानियत जो क़दर कयूं। इंसानियत जो क़दर करण जे लाइ ज़रूरी छा आहे? पंहिंजे वजूद खां थोरो ॿाहिरि निकिरूं, कंहिं मिसकीननि ग़रीबनि जो ख़्याल कयूं। भलारी रात अची रही आहे न, मौजू त घणा आहिनि, सभई मौजू त कोन हलाए सघंदुसि सदा। भलारी रात अची रही आहे। हसनैन करीमैन जी विलादत हिन महीने में आहे। अल्लाह ताला जा बानो अल्हम्दुलिल्लाह तव्हां सां सुन्नी औलिया अल्लाह सां तालुक़ रखण वारनि खे सभई निस्बतूं मुंहिंजे करीम रब नसीब कयूं आहिनि। अचो त हिकिड़ो अज़म कयूं, दिल में वचन कयूं, वाइदो कयूं अल्लाह जे ज़ात सां, माण्हूअ सां न। तो मुंहिंजा करीम रब, मुंहिंजे महबूब मदीने जे मीर फरमायो त उहो शख्स बदनसीब आहे। छा फरमायो? उहो शख्स बदनसीब आहे जंहिंजे ज़िंदगीअ में कुराड़ो अबो ऐं अमड़ मौजूद हुजनि ऐं उन्हनि जी ख़िदमत न करे, उन्हनि जूं दुआऊं न पिने ऐं ॿाहिरि चवंदो त मौली साहब दुआ कजां, से पीर साहब दुआ कजां, फलाणा दुआ कजां। मुंहिंजे आका फरमायो जेको अबे अम्मा जी ख़िदमत करे दुआऊं हासिल न करे, दुनिया खां दुआऊं घुराईंदो ते इहो बदनसीब आहे, खुश नसीब न आहे। सभ खां पहिरीं अचो त पंहिंजे अबे अम्मा जो क़दर कयूं, उन्हनि जी ख़िदमत कयूं, उन्हनि खे टाइम ॾियो। अबे अम्मा ॾे ख़ुदा जा बाना खिली निहारण भी इबादत है।
अबे अम्मा सां कचहरी करण भी इबादत थई, अबे अम्मा सां बबोल बोलण भी इबादत थई, अबे अम्मा जे खिदमत में वेहण भी इबादत थई। इहो सब कुछ तोखे ख़बर रहे त मुझे हबीब जे दरबार में जॾहिं ओ सहाबी आयो, या रसूल अल्लाह इजाजत ॾियो त जग ते हलां। मुझे महबूब पुछो अबो अम्मा जिंदा थी? हा हबीब कुरान कुराड़ा हन। मुझे आका फरमायो तू वञ अबे अम्मा जी खिदमत कर, अल्लाह तोखे जिहाद जो सवाब घर वेठे ॾींदो। अबे अम्मा जी खिदमत कयो, उन्हनि जो अदब कयो। अगर नथा कयूं त इहो सोचण असांजे लाइ ज़रूरी आहे त जंहिं औलाद जे लाइ राति ॾींहुं अबे अम्मा खे भुलाईंदा छो हो? औलाद जे करे, पंहिंजे औलाद जे मोहब्बत में पंहिंजो अबो अम्मा विसारे छॾियासीं, इहो भुलिजी वियासीं त हे असांजो औलाद आहे, असां बि त कंहिंजो औलाद हूं। अबो अम्मा जिंदा थी, कदमनि में किरी पो दुआऊं घुर। अबो अम्मा दुनिया छॾे विया थे, उन्हनि जे मज़ार ते हलियो वञ। मिशका शरीफ जी हदीस आहे, मंज़ार क़बर वालिदैहि औ अहदहुमा कुल यौम जुमुअतिन गुफिर लहू कुतिब बर्रा कमा क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मुझे हबीबन करीमन फरमायो, जंहिं शख्स जुमे जे दिहाड़े ते पंहिंजे अबे अम्मा जे या ॿिन्ही मां कंहिं हिक जे क़बर जी रुगी ज़ियारत कई, गुफिर लहू कुतिब बर्रा, मुंहिंजो करीम रब उन जा गुनाह त मुआफ़ कंदो, पर उनखे भला भलारनि जे लिस्ट में मुंहिंजो रब उन जो नालो लिखाए छॾींदो। जंहिं अबे अम्मा जे कबर जी ज़ियारत करण सां गुनाह मुआफ़ था थियनि, उन अबे अम्मा जी खिदमत करण सां छा मिलंदो? अचो त अबे अम्मा जी खिदमत कयूं, उन्हनि जा हक़ अदा कयूं, पाड़े वारनि जो ख़्यालु रखूं, घर में सभिनी जो ख़्यालु रखूं, पंहिंजे घरवारी जो ख़्यालु रखूं, पंहिंजे न्याणियुनि जो ख़्यालु रखूं। सभ खां आसान तरीक़ो ख़्यालु रखण जो इहो आहे, राति जो सुम्हण खां पहिरीं 10 मिंट पंहिंजे बचनि खे ॾियो। मुस्लमानो वधीक न ॾियो, 10 मिंट सिर्फ़ु ॾियो। उन्हनि बच्चनि जो एतिरो बि हक़ न आहे। उन्हनि 10 मिंटनि में सिर्फ़ु चंद क्वेश्चन ज़हन में रखो। पंहिंजे बच्चनि खां सिहत जो पुछो, तबीयत जो पुछो, मानी खाधी अथनि न खाधी अथनि, ॾुख सुख जो पुछी भला आख़िर में एतिरो पुछो घरवारीअ खां, मुंहिंजी सुहिणी कुंवार निमाज़ पढ़ी अथई या न? अगर पढ़ी अथई चओ अल्हम्दुलिल्लाह। पुट खां पुछो बाबा निमाज़ इशा जी पढ़ी अथई? अगर हा अल्हम्दुलिल्लाह, न सख़्ती कयो। कन महट करणी पे, कन महट कयो। मुंहिंजा दोस्त पंहिंजी न्याणीअ खां पुछो, सुबुह जो उथी नमाज़ पढ़ी मोटी आयासीं घर में, इहो न ॾिठोसीं त बच्चा ॼाणी सुती पई आहे, पुटु सुतो पियो आहे, पंहिंजे कम सां हलिया वेंदासीं। ख़ुदा जा बाना उन्हनि खे उथार, उन्हनि खे क़ुरान करीम पढ़ण जे लाइ आमादा कर। आख़िर केरु कंदो? जेकॾहिं अबो अम्मा नथा कनि त छा इहो कम बि नौकराणियुनि जे हवाले करे छॾींदासीं? पंहिंजे औलाद खे टाइम ॾियो, पंहिंजे औलाद जो ख़्यालु रखो। भलारी राति 15 शोबान जी राति, हक़ीक़त आहे त हर राति भलारी आहे जेकॾहिं नियत में चङाई आहे। जे नियत में चङाई आहे त हिकु हिकु साह जो जेको ही पसाह आहे, इहो तुंहिंजो क़ीमती आहे। मुस्लमान मरण खां पहिरीं तौबह सची दिलि सां कर। अल्लाह जे आॾो तौबह ताइब थी, यार मुंहिंजो करीम रब त फरमाए रहियो आहे, ऐं बान्हा तूं हिकिड़ो कदम मूं ॾे रब जे तरफ़ वधंदो हुई, मां अल्लाह जी रहमत 10 गज़ वधी तुंहिंजो इस्तक़बाल कंदी आहे। छा मुंहिंजे नबी फरमायो न आहे? छा मुंहिंजे आका जे फरमान ते यकीन न आहे? बस टाइम घणो गुज़रियो, माफ़ कजो, 12 खां वधीक मूंखे ॻाल्हाइणो न हो। छो त दोस्तो हिकिड़ो अर्ज़ु कयां मां, कंहिं माण्हू खे तव्हां 5 कलाक सफ़र करे घुरायो था, ॿुधण था चाहियो त तव्हां उनखे कुझु टाइम ॾियणु तव्हांजी ज़िमेवारी आहे। 12 बजे खां बाद में प्रोग्राम खे रखण कम से कम असांजे नक्शबंदी तरीक़े में बुज़ुर्गान दीन फरमाईंदा आहिनि। छो त असांजे नक्शबंदी तरीक़ो जेको अल्लाह नसीब कयो आहे न, इन में रुॻी हवाला ऐं ॿटाक न आहिनि। हर फ़क़ीर जे मथां, हर कामिल पीर जो इहो तवजह बि हूंदो आहे ऐं हुकुम बि हूंदो आहे त फ़क़ीरो तहज्जुद जी निमाज़ अदा कयो। दुनिया में नज़र फेरायो, जिते बि नक्शबंदी बुज़ुर्ग जा ख़ुसूसन मुंहिंजे पीर मिठा जा ग़ुलाम हूंदा, जिते बि उन्हनि जूं आबादियूं हूंदियूं, असर जो तहज्जुद जो अज़ान बींदो, आवाज़ अल्लाह अल्लाह, जिते किथे हे ज़िक्र जूं लोलियूं हूंदियूं, वाह पीर मिठा तुंहिंजा तीर तिखा। अल्लाह ताला तव्हां असां सभिनी खे अल्लाह वारनि जे फैज़ सां नवाज़े। ख़ुसूसन मुंहिंजो करीम रब मुंहिंजे पीर मिठा जे फैज़ खे आम करे, जंहिं बि सूरत में करे मालिक जी मर्ज़ी आहे। हर फ़क़ीर पंहिंजे मुर्शिद जे लाइ दुआ घुरंदो आहे। अल्लाह ताला तमामु औलिया अल्लाह खे सिहत कामिल अता फरमाए। ख़ुसूसन साईं कंबर वारे साईं लाइ दुआ, अल्लाह ताला उनखे सिहत आफ़ियत अता फरमाए।
अल्लाह ताला उन्हनि जे उम्र खे उम्र दराज फरमाए। अल्लाह ताला उन्हनि जो सायो देर पा पंहिंजे गुलामनि जे मथां दाइम कायम रखे। ऐं गॾो गॾु इहा बि दिलि खोले दुआ घुरंदो मुंहिंजा करीम रब मुंहिंजे सजण साईं जी बि पार थिए, उन जे अहलो अयाल जी पार थिए। मुंहिंजा करीम रब मुंहिंजे कामिल मुर्शिद सजण साईं जो साये शफ़क़त देर पा असां गुलामनि जे मथां दाइम कायम फरमा। ओ मुसलमानो, दिलि कुशादी कयो, दिलि कुशादी करण में बरकत थींदी। था कुशादो कबो आ त घणा बुखारा खाई वेंदा आहिनि, दिलि कुशादी कंदे त घणनि खे फ़ाइदो थींदो। अल्लाह ताला मुंहिंजो चवणु तव्हांजो ॿुधणु पंहिंजे बारगाह रब्बुल इज़्ज़त में मक़बूल मंज़ूर फरमाए। से मां पहिरीं बि अर्ज़ करे चुको आहियां ऐं वरी बि मां इन में कोई हर्ज कोन्हे जो अल्हम्दुलिल्लाह असां अहले सुन्नत जेके औलिया अल्लाह जा गुलाम आहियूं, उन्हनि खे अल्लाह ताला इहो कुर्ब नसीब कयो आहे जो दर दर ते पिनण जी आदत कोन्हे का। ऐं अल्हम्दुलिल्लाह इहो चओ सुम अल्हम्दुलिल्लाह वसीले जा कायल हूं, लेकिन अल्लाह ताला ओ वसीलो अता कयो आहे जो खुदा चए थो मुंहिंजे महबूब जे वसीले जा कायल तूं वेठो हुज, तोखे पाण ई मां पहुचाईंदुसि। ऐं जेके वीचारा महबूब जे वसीले जा कायल न आहिनि, अल्लाह जी बेनियाज़ी ॾिसो, दर दर ते रोडनि ते रस्तनि ते बसनि में गाॾियुनि में नकी थियूं बंदियूं पूरियूं थियनि, नकी था कम पूरा थियनि। त मुस्लमानो पंहिंजे इदारनि जी हिफ़ाज़त कयो। हे असांजो दोस्त आहे मियां साईं मौलाना गुलाम यासीन साहब, उन दोस्त सां तव्हां माली तामुन कयो। तव्हांजा बचड़ा न भला कंहिंजा बचड़ा त क़ुरान पढ़ंदा, सदके जारी आहे। पंहिंजे इदारनि जी हिफ़ाज़त कयो, पंहिंजे इदारनि सां तामुन कयो। मुंहिंजा दोस्त पंहिंजे दिलि जी हिफ़ाज़त कयो, पंहिंजे इदारनि जी हिफ़ाज़त कयो, पंहिंजे अक़ीदे जी हिफ़ाज़त कयो, पंहिंजे निस्बतुनि जी हिफ़ाज़त कयो। अल्लाह ताला मुंहिंजो चवणु तव्हांजो ॿुधणु पंहिंजे बारगाह रब्बुल इज़्ज़त में क़बूल फरमाईंदो। अल्लाह ताला अमल जी तौफ़ीक़ अता फरमाईंदो। 24 तारीख़ 24 अप्रैल ते दरगाह गरीबाबाद लाड़काणे में पीर मिठा से रहमतुल्लाह अलैह जो सालियानो उर्स मुबारक साईं किबला दीदा दिल बादशाह, उहे सालियानो उर्स मुबारक उन्हनि जी तरफ़ खां थी रहियो आहे। साईं दीदा दिल गफ़ारी जवान जी तरफ़ खां सॼी जमायत खे दावत आहे लाड़काणो गरीबाबाद महले में 24 अप्रैल ते शाम जो। तो तमाम जमायत के दावत आहे। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह बरकातो। आखिर में वरी का कमी कोताही थी हुजे, तव्हांजो टाइम वधीक ज़ाया कयो हुजे या मुंहिंजे लफ़्ज़ सां कंहिंखे का तकलीफ़ थी हुजे त खुदा रा मूंखे मुआफ़ कजो।